वे जेड़ो राते मूं तो सही में थे जाणो झूठ बोले, कितनी बजी ती राते? अब भाई 2 बजी जेड़े जके मूं पुरोहित, राजपूत, चौधरी, देवासी, जाट, विश्नोई, मैणा, मेघवाल तक। भले कौन होता? दर्जी, भले कौन होता? प्रजापत, पूरा मिक्स होता। थे जाणो झूठ बोला, सुरा हिलिया ही नी हो। अन राते यूं देखो जणे एड़ो आनंद आयो, क्यों? एक ही बोलियो नी बीच में। अन थोड़ा कम मापे रा होता, देखो बातों करणो ही आनंद आयो। अन थोड़ा यूं भाई एकदम एड़ा बा हजमिया है। अन लास्ट में मूं बहीर होयो जेड़े ऊबा था। पर सोरा बरोबर हैंग और हजम आई, मैं पछे खोलन बातों करी है। हैंग अने एक थोड़ा ले लाइव फाइव होता कोन जको ठीक पड़ियो। नी जणो काई बोलता बोलता थोड़ो सूके रो तो ओ बवंडर बणियो। ओ पर, ओ दुखे न पड़े। खैर, सूक अन अपर तम काई है, ताजी बात कहणी भाई कि हम वोट, भाई ओ हम वोट दे कोने। भाई रिये बळी तो हाथ वार बळी, बीजो हम काई है। वो तो डर अपने है नी। मूं तो भाई रे महादेव ने आज प्रार्थना करूं के थू बादी राख दे, क्यों मूं तो धरती रे माथे खुद ने महादेव हजमणियो टकरान बैठो हूं। भाई, आज बात है। तो इण हारू भाई घणो तो मूं आम थन काई कहूं, कह दियो न मैं, हैंग कह दियो खोलन, बीजो तो मूं काई कहूं। ठीक है, धंधा लेन बैठो हूं, मूं कहूं आटे में लूण हाली, पण लूण में आटो नी हाले। अन एक मूं चार जगह कहन आयो, पांचवी जगह थोनी कहूं। भाई रे देखो, धंधो करो, नेकी हूं करजो, ठीक है, व्यापार वे तो 19-20 मूं कहूं हाली, हमें हैंग करे न करना ही पड़े आजकल टाइम एड़ी तो। पण भाई रे किन्नी गरीबों री हाय लीनी न रातों रात मूं कहूं ताळा देन मारवाड़ परा गया, तो भाई रे धूड़ उड़नी छे, और कोई नी बसा सके। आ तो खुली बात है। क्यों? पसे इनमें यूं वे, मूं बताऊं, एक महाराष्ट्र में इलाको होतो, मारे नॉलेज में थे को तो मूं नंबर दूंगा। एक जणे मिठाई री दुकान होती, देखो, ये होळी होती, काई दियाळी होती, उणने कोई एड़ो पाणी पीनोड़ो होतो, वो आयो, ये भमळ खातो खातो आयो, आयो ने उणने मिठाई मांगी, काई गाळ बोली री, काई करियो, तो उण काउंटर माथूं, ए, ए भाई, ए बो रे टाबरन बो। देखो, उण यूं गाळ बोली ने उण जको हीदो आवते दो थापों पाई। उठूं जान लोकल भेळा हो ने इतो खतरनाक आंदोलन होयो जो हेंगोन रातों रात दुकानों छोड़ एक आदमी रे गलती रे कारण हेंगोन ही उठूं दौड़नो पड़ियो रातों रात, बोलो। अने हमें उकनी एंट्री नी देता उण गांव में मारवाड़ियों। तो इण हारू भाई रे अपोरी एक भूल रे कारण कटी हेंगोरी देण नी होवे। अन एड़ी छोटी मोटी वे तो बारे देसावर में बैठा खमणो पड़े थोड़ो, अपोर गाम नी है जब ते फट बोयो साड़ री। आ विशेष ध्यान राखजो बा, छोटी मोटी बात वे तो आईज बेन, भाई बारे बैठा हो, तो आ इतनी भाई रे ध्यान राखणी पूरी। अन मारो तो देखो फर्ज है, थे घर जाण, मतलब घरो जाण मने बोलायो, मूं घरो जाण आयो, तो हम घर री बात तो घर में ही कहीजे, कोई बाहरलो ने तो कहीजे नी। अन मार मूं थाने बिराजो सान, पधारो सान, उल्लू बणा जाऊं पर तो उणो कोई मतलब नी, मूं बताऊं। कहणी तो अपोर तो खरी खरी ज कहणी, भले रीह बळे के राजी वे। भाई, कोई लुका छुपान होको तो अपोर पाए है नी। खरी खरी चक्कर में तो आयो, मूं को वनवास मिलियो रो। भाई, मिलियो तो मिलियो, इण में काई। बात तो ताजी ज कहणी। तो इण हारू ठीक है, मूं को लूटना वे तो कोई पइया वाळो ने लूटो न बावड़ो, गरीबों ने क्यों लूटो? हाँ, कुण ना दे, अरे हमें हाली, पण कोई गरीब री हाय मत लईजो भाई रे, मारो कहणो अर्थ इतो ही छे। भाई कोई धायोड़ो वे तो भले हाली लूटना, मूं कोई यो लूटना नी कह रियो हूँ। भाई कोई धंधो में नी हो, थोड़ा भाव लगाणा वे तो और तो हाली भाई पोसाई। गरीबों ने तो उमर लाई रही थी, आवा कहते, पर वो नी लूटो तो काम नी आवे बा। कि उमारी मारे मने खुद ने लागोड़ी है। एक कोई भोळो बच्चो होतो न, वो भोजनशाला में कणी आन मने झूठो कह रो, मने के बाओ के बाका फाड़िया, मने एड़ी हरकत करी जको आयो जको मैं उणने बे चार थापों पाई, कदी 4 साल पहली। तो उण बाप री मैं उण आंखियों में देख्यो, मैं बा डरियो, मैं को मराया। उण ही तो भगवान ने बड़ायो, बा मने उण पछे फोड़ा पड़िया थोड़ा। आ मारो खुद रो कह रियो हूँ, थारो काई काम कहूँ। इण हारू कदी कह कोन तुलसी हाय गरीब की न कभी निरफळ जाए। गरीब ने कदी नी सताणो, इसीलिए मने डर आवे। बीजो मूं डरूं कोन, हमा काळ आवे तो उणी, पण गरीब होय उणी हाय हूँ अपन भी आवे बा। अन थे ही डरजो, मूं तो कहूँ। किन्नी नी लेणी फालतू। अन बाकी हम बीजो तो भाई मैं कह दियो करीब करीब अन थे एक बार छुट्टियों में इण बच्चों ने घरे मेलजो, हमके लेन आवजो, अठे देसावर छुट्टियों पड़े न, पढ़ाऊं मूं कूं थोरे अठे है तो पढ़ाड़ो। एक बार गांव में भले 10 दिन राखो नी, तो ये पसे यूं नी केला के ममाल कठे के राजस्थान। पसे वो यूं नी के, पसे ममाल होई जठे फट बताड़ी। अन दादे रो, बाप रो, हैंग पूरो नाम बताड़ी, मासी किने के, बुआ किने के, नी जण हम यों रे बात बुआ, हैंग बुआ हुई छे। और यों रे तो कांई है ही नी, हम पूछो भले। ऊबा करूं? हाँ, मूं कोन थे मार कही, बड़े ऊंधा बोली कांई न कांई। तो इण हारू एक बार तो देसा गांव में लावणा ही लावणा। अन आ चीज बापसी खेताराम जी 50 साल पहला कही थी के एड़ी टाइम I, जो के लोटा ही उठी पड़िया रही, तो अई दौड़न आवणो पड़ियो। कोरोना में भाळो बताड़ो, एक ही एड़ो आदमी मूं कूं करोड़ों री बिल्डिंगों, धंधा, गोदाम, हैंग ताळा देन रातों रात के भाई जीवूं तो कांई बत्तो है नी ने, धंधा जीवों जणो करो धंधा, पर कोई जीवूं तो बत्ता धंधा नी है नी, हैंग छोड़न घरे दौड़न आया ही जोता हैंग। तो उठे आन मूं कूं आपो आपरा हैंगो ही घर हंभाळिया, 200-200 साल रा घर ताळा दियोड़ा मिनखे घर खोलिया है। वो इज काम आया है। तो इण हारू मारो कहणो अर्थ इतो ही है, अठे भले थे पांच माळा घर बणावजो, पण एक हकरो व्यवस्थित घर गांव में ठावजो, ठीक पड़ी। नी वे तो जमीन ले लीजो हो, ले अन एक मूल तो जड़ों तो भाई जड़ों वे, देखो, गांव तो गांव वे। अने टाबरिया आई तो ही की, अने हैंग, नी जणो रोबोट है जो थे उण मुंडो हमा भाळी बैठो बैठो कांई पूछो जणो। तो आई ज होई न पसे तो कांई होई। जके आदमी मूं कूं संवेदनाओं नी, भावनाओं नी, भाव नी, प्रेम नी, वो रोबोट ही जे, बाकी कांई। ओ काम तो रोबोट ही करे। बड़ मशीन खटको दबावे जो दौड़ी उड़ावे नी और यो कांई करे। तो इण हारू इयों ने लावजो, मूं विशेष दबान थोने जणो कह रियो हूँ, मने ठा है कांई हो रियो है। अन एक बरे इण अठे बड़े मूं कह दूं तो एड़ो कांई है कोनी। इण बीजोड़े स्कूलां में थे पढ़ा रिया हो नी? हाँ, खुली जे मिशनरी स्कूलां में, क्यों भी आवे अपन। अठे हल्ला है। तो भाई रे देखो, इण टाबरों ने भले मारो ना नी है, थोरे खुद रो भविष्य खराब हो रियो है। हाँ, या यूं करो जो एड़ी मजबूरी ज वे न पढ़ाणो ज वे नी, तो पहला हकरे कोई गुरुकुल में या अपरी आपरी आदर्श री स्कूलों अठे है, तो तैयारी बढ़िया है नी, संस्कार मिली, कम कम उठणो, बैणो, खाणो, पीणो, कने हाथे पिताजी, माताजी, ए तो ही की, नी डोग न डोड ने एड़ा ऊपर निकलना टाबरों। हाँ? हाव सिर के पिताजी ने ठायो रो कूतरो, डोग न डोग कांई है ज वे न। अने एक थोने कूं भाई रे घरों में टाबरों ने देखो, थे भली हिंदी बोलो, अंग्रेजी बोलो, आज हूँ नियम लोला, 1 घंटो घर में मारवाड़ी बोलोला नी टाबरों ने, थोने इयों ने मारवाड़ी हिकाण हारू पासो ट्यूशन लगाणो पड़ी। आ हकीकत है। जो इयो ही जो डेरो हालतो रियो, तो मारवाड़ी हिकण ने इयो टाबरों ने ट्यूशन लगाणो पड़ी पासो। और हकीकत है, एक बिस में मिंदर माथे कोई कंप्यूटर माथे रहतो, कोई जको 12वीं पढ़े ने मारवाड़ी मने आवी नी। मैं कहो, "ओ कांई 12वीं कटी पढ़ी उनके मारवाड़ी तो मने आवी नी।" तो इण हारू 1 घंटो घर में भले हिंदी बोलो, मूं कूं मातृभाषा है अपरी, भले अठे री लोकल भाषा बोलो, पण 1 घंटो घर में मारवाड़ी ज बोलणी। जको उणमें कांई टाबरों ने हैंग नॉलेज रहे रे, ठीक पड़े उणमें। अन एक गाबा, देखो बायां भली रिये बड़ो राजी वो। फुल पहरणा है, ओसी बायों रा गाबा अपरी संस्कृति में बिल्कुल नी है। अन इणु होई कांई मूं बताऊं थाने के नैनी थकी है, टीवियों में नियम भाळे के एड़ा मोरी लाओ, जिद पकड़ी थे को टाबर है, टाबर है। हमें हूँ जो थे एड़ा गाबा पहराणा हरू हो, तो धीरे धीरे your मन में हरम उड़ जाई। अन आदमी रे मां हरम होको निकलियो, तो एक टके रो कोई उणो है जको हरम न आई जाए, बाकी कांई। हर आदमी गलत करतो क्यों डरे? इज्जत हूँ डरे। अन इज्जत खराब होणो भय निकल जावे, हरम उड़ जावे, तो एलो पत लार रहे ही कांई कोन। तो इण हारू भाई रे देखो, रिये बड़ो भले हो राजी वो, कपड़ा पूरा पहरणा, एकदम पूरी पोशाक। इनो मूं थोने एक ताजो उदाहरण दूं। एक कांई पढ़ी लिखी कोई बच्ची होती, इंग्लिश पढ़ी उड़ी, 16-17 बरी, थोड़ी आधुनिक विचारधारा री होती। उणो बाप होतो जको कोई कंपनी मैनेजर होतो, पण वो होतो थोड़ो, मतलब, अपरी संस्कृति रो पक्षधर होतो के भाई अपरी संस्कृति अपनाणी। ऊ डेली आपरे बच्ची ने कहतो के कपड़ा पूरा पहरणा, ऊ डेली जिद करती, कांई वे कपड़ा हूँ। काई वे कपड़ों के, पूरा पैरो के आधा पैरो, किकरी पैरो, उणो काई होणो? जण उण बाप के मूं पछे थने केऊं, मारे तो काई नी कहूं। जण ऊ गयो परो कमाई करने, एक दिन उण बच्ची मैसेज भेजियो आपरे पिताजी ने के पिताजी मारे मोबाइल चाहिजे। 6-7 महीनों पछी मोबाइल केड़ो ऊ, एक हमें तो मुई खादोड़ी एक सेव आवे ना आदी, लारे मडी उड़ी, काई के एप्पल। ए देख बाळो, इतना इतना टाबरिया ही बोले। ऊ फोन मंगायो, उण के भाई एड़ो मारे फोन लावणो। जण उण पिताजी कोरियर में भेजियो मोबाइल। ए बात तो हुण नी रे, 2 दिनों आयो फोन। फोन आयो ने उण पासो आपरे पिताजी ने मैसेज भेजियो के पिताजी फोन तो मेलियो रो कवर तो नी मेलियो। जण उण पिताजी पासो पूछियो के कवर रो काई करणो? तो के कवर बिनो तो एड़ो महंगो फोन है, इने स्क्रैच लागी, नास होई, फोन खराब होई रो, धूड़ बड़ी, कांकरा पड़ी, कई क्रैक आई, इना रू कवर बहुत जरूरी है। जण उण बाप कह्यो के थारे एक लाख रुपयों रो मोबाइल हारू कवर री जरूरत पड़ी री, तो थू तो मारे लिए अनमोल है, ए कपड़ा थारो कवर है। जण उण बच्ची कोन पकड़िया, जण उण कोन पकड़िया के मूं आज हूं पूरा गाबा पैरूं। अब मूं काई कहणो चाहूं, थोने हेंग ठा पड़ गयो वेला, घणो काई खोलन कहणो जरूरी है नी। इण हारू भाई रे देखो, अपोरी संस्कृति में ए राजस्थानी पैरवेश या पैरियोड़ी तो साक्षात दुर्गा रो रूप देखो। अन इण मों तो पछे मूं काई कहूं, हाँ, बस कोई मतलब नी, मूं को मिनख ही अकल बकोणे के काई हो डेरो। अन एक मैं राते कह्यो नाटी को, एक 10 बर अमेरिका में री एक अटे री कोई बैर जको पूरे घूमटे में अमेरिका में 10 बर री तो अपरो राजस्थानी पोशाक में ज री। बोलो। कटी जाओ न भले संस्कृति अपरी छोड़नी क्यों? कई देखा ही को क्यों करनो? अन विवेकानंद जी ने अमेरिका में कह्यो तो के ढीला ढीला ये कपड़ा पहनना, वो मजाक उड़ाई थी। जण वो कह्यो के मोरे उठे आदमी री पहचान कपड़ों हूं नी वे, आदमी री पहचान चरित्र हूं वे, कपड़ों हूं थोड़ी ज वे कोई। तो थोने को भाई रे, इण कपड़ों माथे होडा होडी देखा, मूं गारंटी ले रियो हूं, जो भारत में आज इतनी है घटना हो रही है नी, जो व्यवस्थित कपड़ा पर हारू है नी, तो 50% इण कौम माथे रोक लागे री। बोलो, ए वही नी एड़ी घटना कम हो जावे हाव। ए तो आदमी री भावना भड़का रिया है कपड़ा तो। अन हमें कह तो कोई हुणन ने तैयार है नी। अन माईतणों री काई काई है टाबर, हाँ भाई देखो, थारा बच्चा है, हेंगों रा ही लाडका ही जे, मूं को करोड़पति रा ही होता ही लाडका है, गरीब रा होता ही जे, जो तुम्हार लेणो वे, तो करोड़ रुपया लेन जाओ, जो गरीब ने कहीजो, थार सोरो दे दे, दे जण मन कहीजो। भले दाल बाटी खा ले, भूखा हो जाए, पण टाबर थोड़ी बेसी। तो लाडका, लाडका, हाँ, राखो लाडका मूं को। हकरो ओने जिमाओ, हकरी पढ़ाई कराओ, हैंग करो, गाबा हकरा लाओ। पण हाँ भाई रे, यो बिगाड़ना, हमा बोलना, यो सातिर माथे हूना, थापो बावणे, बाल पकड़ना, भाई रे, आ बात ठीक नी। और थोड़ो तो होके में राखना नी। हमें थे यो करो जण पर कालो है टाबर जो थोड़ो होको राखी। अन पहला वो एक सिस्टम होतो, बूढ़िया बैठा रहता दादो दादी जेड़े बाप ने रमावण नी देता टाबर ने, जण वो होकी ज तोणो। अन हमें तो माँ बाप अन दादा दादी बैठा रहे, अन एक भाई रे आ चीज देखो हमें आई है, मने एक जणे बताड़ियो, 2 घंटों पसी उण एक मारे संपर्क में होतो भावी को, उण छोकरो होयो, 2 घंटों पसी उण फोटो पर मेल अन उण के बाद बताओ, मैं के आ भूल जिंदगी में करजे मती पासी। मातो धोयो पहला कदी व्हाट्सएप माथे थे फोटो साड़ो ना, मूर्खाई है, मूं कारण ही बताऊं रो तो। मातो धोयो पहला कदी किनी फोटो नी बताड़नो, ध्यान राखो। अन इनो थे कह सको के एक तो के बा के भाई अंधविश्वास छोड़ो, दूजो खुद पटके नजर वे नी, नजर काई वे? मन और आत्मा एक वे नी, जण उनी गति इतनी तेज वे री कि वो जके चीज रे माथे पड़े नी, उन में फर्क आवणो ही जावणो। मन और आत्मा जके आदमी री एक हो जावे नी, इने के संकल्प। अन वो पूरी तेज गति हूँ लागे नी, थोन ठा वे तो बिस में, हमें तो काई ठा है कि नी, एक कास आवतो। काई के? तो वो यो कोई कागज यो नीचे मेल न सूरज री यो माथे राखते यो किरणों रो एक जगह यो केंद्रीकृत होती माथे पड़तो कागज बळतो। तो इण हारू मातो धोयो पहला है, ए सारना भाई थोरे उन टाबर लिए उचित नी है। जके भाई आपरी इच्छा मन तो कुछ ना दे कोन, भाई थोरा आपरा सोरा हुआ साड़ो कन मूं क्यों ना दूं? पण आ ठीक नी है, मातो धोए, पसे भले साड़ो न कोण ना दे, क्यों आज रे आज कटी जावे। अन घणी बार एड़ो ही वे कि पसे वो खुशी हमा हाँ, पछे मूं कूं घणो राजी होयोड़ो कोम रो नी है बा, वो खोल है पासी। पर बैठा रो। इण हारू आ एक तो बंद कर दीजो, एक भाई रे देखो रिये बळो राजी वो, हगायों करणो पहला टाबरों ने घूमण ने भेजणा नो काई है, तलाक ही होई पछे काई होई। आ ईज होई न। तो भाई रे देखो, अपोरी बूढ़ियों री जको परंपराओं बणावड़ी होती, लाखवार हो समझन बणाई, उणने रीतों घणी अपोरी, ए परी निभी तो ही घणी है। ए नवा नवा मूं कूं, अंग्रेजों रे तो, ओ हुणो, मारी बात हुणो, अंग्रेजों रे तो राजी वणने काई है ही नी। जणो ए नवा नवा मदर डे, ए केड़ा, अपोरे डेली मदर डे जे डेली भेळी ज राखणी माँ बापों ने, ओने तो काई है कि वृद्धाश्रम में घालियोड़ी वे ने एक दिन मिलण न वे ने उणने माळा पहरान मिठाई जिमान राजी वणना मदर डे वे। एक जण मारे पाए 500 किला मिठाई लेन आयो। तळे में करिया, मैं काई होयो, छोकरो एक दुकान करी गाड़ी लायो। करीब करीब अपोड़ा जणी ज मिठाई लावे, या तो छोकरो वे, या गाड़ी नवी लावे ने या घर भाई ओपनिंग बीजी वे। तो वो बैठो ने मने के मने परणायो ने के 5 साल पूरा होया। तो मैं को नी जणा बैर हिज जाई। भाई नी जणा हिज जाविया। तो अपो थोने तो मूं कूं थे तो अपोरी सनातन धर्म री संस्कृति में तो हात जन्म भेळा रेवण ना फेरा ले, पछे 5 सालों भळे काई करणो है। ए तो इण अंग्रेजों रे ठिकाणो कोन के आज है न काले काई कटी नी गी। जणो उ राजी वे, अपोरे एड़ा नवा नवा ए उसरण नी करणा मूं कूं। अन पासो जन्मदिन है, न केक काटणा, न ए काला हिजो ए गालों रे लगाड़ना, न ए काई है? ए तो बा हकीकत में मिनख जिनावर बणियो रे, थोड़ा दिनों थे देखजो, ए बोंदरा है नी, ए पेड़ों रे माथों उतरन पैरी थोरा गाबा, अन थे कूदन सड़ो उण रूंखड़ों रे माथे, देखजो भले थे। हाँ। ओ इयो ही हालतो रियो, जणो तो इयो ही होई। अन बोंदरा तो हमा हजमदार है। ओ हमा हमें थोने देखन ही गया रा बा। थे हकीकत देखजो, जो इयो ही तमाशो हालतो रियो तो बिण जाई। ओ इयो ही बिणनो है। तो भाई रे देखो, थोड़ो सेंस लाओ अपोरी, अन थे ऋषिकेश में जान भाळो, मारी नी मानता हो नी, मोटा मोटा डिग्रीधारी अंग्रेज मूं कूं अपोरी राजस्थानी पोशाक में त्रिपुंड लगाड़ियोड़ा न हरे राम हरे कृष्ण करिया न जीवन रो हकीकत में आनंद ले रिया है। अन अपे जको काला है जो हकीकत चीज छोड़ परी, अन कह जो खाटी सा, मोकण छोड़न खाटी सा लेवण जा रिया हूँ। अन ऊ जको खुद री है, हुगलाड़ा हैंग देख अन एक थे जणो झूठ बोलो, एक योगानंद नाम करन फॉरेन रो एक कोई अंग्रेज होतो, अपोरे मिंदर माथे आवतो, बा सिर्फ भेळो पड़तो काई होतो। जणो उणने इंटरव्यू लियो एक बार एक किनी अपोरे भारत री मीडिया वाले ऊपर कठी होई तो मूं थाने भेजाऊं। जणो उण पूछियो, उण कहे, भाई थने एड़ी काई नौबत आई जको कहे, भाई थे हात समुद्र पार करन थू अठे भारत में आन साधु बणियो। जणो उण कह्यो कि मैं कोई 50 कह्यो, 100 कह्यो, उता विवाह करिया। यूं गप नी। पसे के गलत काम किता करिया, मने कोई ठा ई नी है। एक ही एड़ी दुनिया री कोई महंगी महंगी कार गाड़ी नी भाई जको मूं नी लायो, क्यों वो करोड़पति अरबपति बाप री औलाद होतो, एकाएक छोकरो ही होतो। एड़ी दुनिया में कोई बाइक नी जको मोटरसाइकिल भाई महंगी महंगी मैं नी ली हूँ। एड़ी दुनिया में वो के कोई होटल नी जटे के वो जीम्यो नी है। 3-3 लाख रो किरायो देन रात रुक्यो उण होटल में। हुणजो, बात हुणजो पूरी। कोई मतलब एड़ो पेय पदार्थ कोई नी, पीवण नी, पाणी हूँ लगाड़न, हुगले पाणी हूँ लगाड़न, महंगी महंगी चीजों, मतलब लिक्विड में कोई वो पीवण नी चीज मिनख रे जको वो के मैं नी पीनी। म कर करान एड़ो कोई काम बाकी उण राख्यो ही नी जीवन में जको। अन दुनिया में जित्ता देश होता ने वो मोटरसाइकिल माथे घूमन हैंग और यात्राओं करी। पसे उणने कणी कह्यो के हरिद्वार री न काशी री गंगा आरती देखे जणो के आप उठे आनंद आवे। वो के चलो हैंग करिया रा तो ओ क्यों बाकी राखणो। उण उठे आन वो आरती देखी न उणने जीवन पूरो चेंज। पूरो, मतलब पूरो तख्ता पलट। रात दिन रो चेंज आयो रो। ऊ के उण दिन मैं पूरा लफड़ा छोड़िया रा। ऊ के मने उण आरती में आनंद आयो नी। उड़ो मैं जित्ता ही गलत काम ने हैंग करणा होता करिया रा, कोई तो छोकरो कटे ही काई नी है, मूं कूं आनंद खुद रे मोय तलाश करणी कड़ी, बारे मोल नी मिलतो किराए। हमा ए तो अग्नि रे माथे घी री आहुति लागी, कामना भड़की, कोई मतलब नी। आज दिन तक कोई संतुष्ट होयो ही नी। अने एक बीच में राजा री कथा आवे थे, कहो तो कित्ता ही बर तक हमा बेटे री जवानी उधारी लेन, जद वरदान मिलता जद तो ही वो संतुष्ट कोयन। तो इण हारू इच्छाओं किन्नी मूं कूं धरती माथे पूरी हुई आप नी। इण हारू भाई री जैड़ो आपां रे सगवड़ वे, उड़ो इज करां। आपां रे उधारी फालतू मूं कूं किस्तों माथे गाड़ियों लावणी ने एड़ो ऊंधो काम आपां रे नी करणो। किन्नी बीजे री देख ने इने है तो मूं ही लाऊं, होडा होड में आपां रे एड़ो ऊंधो काम क्यों करणो? पछे हमा हेंगो नी ठा पड़े, डीजल भरावणी माथे वे। इण हारू आपां रे जितो धंधो वे, अने एक भाई री जिता ही थे रह रिया हो, मूं कूं नौकरी करणी तो एड़ी करणी, हेठ रो दिल जीतणो। जाओ तो ही हेठ रोए लारे के माड़ी आदमी हो तो, आ कहणी सही जे ना कि थे यूं अठीन अठीन भाळियो ने देखे नी हेठ ने बता मारिया पयो रान तो काढे लाटूं। जो ठेठ 2000 किलोमीटर जावता ही भूंडा दियो। जिता ही नौकरी करो नी, नौकरी एड़ी करणी के मूं कूं हेठ ही के भाई छोकरो तो वास्तव। बीजो तो भाई रे माया सत्यानाश आळा थोन ठा ई जे, गायों आळा तो हम हदी हदी तो काई कहूं। क्यों अठे तो कोई गौसर है नी, अठे मूं कहणो ही नी है, कोई मतलब है नी कहवण में। ओ तो हासोणी होई, कोई टाळे ही नी। हैं? हैं? मोबाइल रो तो मैं कही जूं, मोबाइल तो हम इणमें काई है, मूं थोने बताड़ूं। ए थे कोई थोरे पढ़णो वे, अन हावळ तो मूं कूं इण मोबाइल नु मार दूरी बणान राखजो। इणो काई वे मूं बताऊं। एक बिस में किणी बताड़ियो तो मने फॉरेन रो वीडियो। जको ऊ विदेशी इत्ती बच्ची, ऊ रमरी है पर गड्ढा नी होता पहला आळा गड्ढा। अन आपां रो नीचे एक वीडियो, उणमें आपां रो इतो छोकरो बैठो मोबाइल में, जणो उण लिखियो के देखो, इयो कसरो परो बिणान पकड़ायो रो आपां रे टाबरों ने, अन आपां रो जको ले गड्ढा मूं कूं भले पुराणे रीति रिवाज होता, उणमें 100% दिमाग यूज होतो पूरो। अन इण मोबाइल में काई है, एक मैं अखबार में पढ़ियो तो 2 साल पहले, उण करतणी में राखियो कटी काट, अन मैं के पछे सोरा कहन काई वे, काई वे, जण मैं बताड़ूं, इयो वे। अमेरिका री कोई यूनिवर्सिटी में रिसर्च होयो, वो बताड़ियो मोबाइल देखणे हूँ दिमाग रो 95% हिस्सो निष्क्रिय पड़ियो रहे, वो कोई कामयाब नी, सिर्फ 5% हिस्सो ही सक्रिय रहे। क्यों? इणमें मूं बताड़ूं कि एक तो पुस्तकों में आपे चीज पढ़ो, पढ़ो, जण मन में उण चीज री कल्पना होई, भाई, मों लिखियोड़ो भाई, एड़ो रावण होतो ने एड़ा राम जी होता। तो वो पढ़ते ही थोरो दिमाग सक्रिय हो जाए, फोटो आ जाए कि एड़ा राम जी होता, वो थोरो दिमाग रो वर्क है, वो आपे काम करी भाई, एड़ा राम जी है ने एड़ो रावण है। तो उणमें पूरो दिमाग 100 रो 100% लागी। अन एक थे टीवी में देख रिया हो तो वो तो देखो पड़ियो पड़ियो, जण उणमें दिमाग काई कम लागी। तो इण हारू मोबाइल थे जाणो झूठ बोलो। एक बिस में आपां रे मिंदर रे पाए ओड़ कोई घर होती दुकान ससमो री। उण कह्यो के ऑनलाइन पढ़ाई आयो पछी 70% ससमो री बिक्री बढ़ी री। मैं के कारण? उण कह्यो छोकरों रे, नैना नैना छोकरों रे आंखियों रो पाणी हूकियो रो। इत्ता इत्ता टाबरों ने ऐनक लागा रा, नंबर आया रा। तो बूढ़ा हो जण काई करो रे, कार रो है नी, एड़ो कांस लगाणो पड़ी आंखियों रे धके इतो। हाँ, तो पछे काई होई नी, हमें थोरे नंबर आया रा, तो पछे बूढ़ा हो जण थे काई करो? अन मारे तो नी कहणो सही जे, मैं इण फोन हूँ टाळे गुरु महाराज मूं कूं आज मने लॉक ही को खोलणो आवे। हाँ, कोई भ्रष्टाचारी हो, मोटा मोटा मोरा लॉक तो खोलणा आवे, पण कोई मोबाइल वाला लॉक अपन ने खोलणा को आवे। तो हुणो, तो मूं कूं नी कहणो तो नी, मारी थे कहो तो ये उठ हुई पड़ी वे तो मन दिखे एकदम। नी अपरो कटी माइंड एब्सेंट, नी तनाव, एकदम खुश हूँ, संतुष्ट हूँ। इण हारू ओ तनाव रो घर है नी, ओ मोबाइल लीजे। और चिड़चिड़ापण होणो न हकीकत कह रियो हूँ। आ नींद री कमी, ए तनाव, अनिंद्रा, जितनी बीमारियों ने आधो योगदान है मोबाइल रो। हाँ, उपयोग है, मूं यो नी कह रियो हूँ, टाइम रे हाथे जरूरी भी है, धंधे आला है तो मूं कूं ऑनलाइन वाला है तो वो मोटा है, परिपक्व दिमाग हो रो। पहला इण टाबरों रो माइंड ने विकसित तो वण दो पूरो। ए, थोरो पढ़नो वे न हावळ धके बढ़नो वे तो मोबाइल मत देखजो काले। हाँ, 12वीं पास कर, पसे भाळजो, कोई ना नी दे थाने। 12वीं पहला पढ़ो रा, थोरो लक्ष्य प्राप्त करो रो, पसे मोबाइल भाळजो। मार पढ़ाई रे माथे ध्यान दो बढ़िया, 1 घंटो तो रमणो पड़े। फूटरो, केंद नी रहणो तोते ताई। अन पसे थे देखजो आवण आला 5 साल में थे भले हमें रिकॉर्ड करो रो, आवण आला 5 साल में मिनख जो अमल रा नशा छोड़ने भर्ती हो रिया नी शिविरों में, जो मोबाइल रो नशो आ एक नशे री श्रेणी में जाए परो, गयो परो। गोगोजी परो आयो वे न तो यू देख ही बैठो बैठो नी होमा नी भाळे हो। हाँ। हाँ, इण सेल्फियों रे चक्कर में तो जानो गमाई री मिनखे। हाँ, ज्ञानी एक आया था वीडियो, तीन जणा मोटरसाइकिल माथे होता, ओवर करन, वो वीडियो लेता तो भमी जी गाड़ी देखो, देखणा नी आवे, एड़ा अपर राजस्थान री मार 2 महीनों पहला थारे वीडियो नी आया। तो पसे, तो भाई रे सोरा, थारे देखो, लारे माँ है, बाप है, बैर है, भाई है, परिवार है, पूरो है, गाड़ियों, मोटरसाइकिल हाको, तो थोड़ो उणों री बारे में होसजो, मार दाई वो जणो तो काई कोन। भाई काई है, फ्री जोता न गया परा तो हरिओम बीजो में काई। पण थोरे तो हेंग लारे भरियो तरियो परिवार है, भाई हाव रफ मोटरसाइकिलों, गाड़ियों, थोड़ो नेसे हालो। काई होई, 5 मिनट मुको कितनी कीमती है थोरी जिंदगी, कोई इयां तो है नी, कोई मुको मेले में तो मिलती नी उधारी, जो के ली री आज खराब होई तो काले बीजी ले लेवां। आ तो एक बार ज मिली। तो अमु घणो तो काई कहूँ आज, हैं? इंस्टाग्राम तो करड़ू जे इयां। ना, इंस्टाग्राम तो करड़ू जे। अन इनो मु इयो नानू, मु बताऊं थाने। बीच में 10 केस होया पर अलग-अलग जातियों में। एड़ा दौड़े मेले आला, अन तलाक आला। उणने मो आठ रे लारे हाथ इंस्टाग्राम रो तो बोलो। आठ कांड एड़ा होया, 10 उणने मो दो कांड, मतलब वो कोई इंस्टाग्राम रो नी होतो, बाकी आठ केस इंस्टाग्राम रा ही होता। बीजो भाई मारे तो, मने तो 3 महीना पसी ठा पड़ियो के, अन थे तो होणो हो, मारी बात होणो, हमें अटे बैठी है बायों, भले कोई जाति री सौती, हेंगों री आपो आप री इज्जत है, सबों री आपो आप रो समाज है, हेंगों री माँ बाप है, दादा दादी है, गांव है, मुकू न्यात है, सब है। घर लेन बैठा जकर तो हेंगों री आ हागी जो है इज्जत, कोई किनी बत्ती कम करनी नी होती। तो थे काई इयो साओ के मुकू थे फाटोड़ा दावे जड़े कपड़ा पहर नासो अन दावे जड़े समन्ना सोरा माथे कमेंट करे, थे आ साओ कदी? तो नी साओ जणो इंस्टाग्राम रो काई काम भाई थारे? नी काई काम होणो? अन दूजे मारी बात होणो, एक राजा होतो, पुरानी बात है, मूं आ डेली बात कोन हम भड़के दूं। वो राजा हाथी रे माथे, मतलब राजा री सवारी निकल री थी, अन एक घर में कोई लेडीज हिनोन कर रिया था। जण राजा री माथे मीट पड़ी, राजा हाथों हाथ उतरिया, हाथी हूँ नीसा। नीसा रे उतरिया जण मिनख हेंग बिसार में पड़ी, भाई राजा रे होयो काई, नीसा क्यों उतरिया? पस चुपचाप नीसो भाळन बेन उठ गया न उठ मंत्री पूछ्यो के राजा के काई होयो, नीसा कीकर उतरिया एकदम? ओ के मैं आज एक नारी री हत्या करी री। जण ओ के कीकर? भाई मैं तो नी देखी, हाथी रे माथे रड़ी रेट, मैं भेळा हूँ। ओ के मूं कोन, के कीकर? ओ के भाई कोई हिनोन करी थी, बैर मैं भाळी री, देखो, वो तो 2 घंटों हरीर छोड़ दे। ते ओ के एड़ो होतो है कि तुम वो घर है, एड्रेस दूं, जान पतो कर रो। उण पतो करी जरा ठा पड़्यो के वो तो मरी। तो बोलो, इत्तो मतलब और मो सील होतो, हरम होती के बीजर माथे मीट पड़ी नीन शरीर छोड़ दियो ना। मैं तो धन थे घरे बैठी बैठी मूंकू एड़ा फाटोड़ा गाबा पहन बार उल्टा दे रिया हो, ओ काई थोर ते, थे तो आ एड़ी थोरी इज्जत होती पहला बोलो। तो हमें कठिन की। अन शास्त्र के मिनख को लुगाई रे मो चार गुणा हरम हली होनी चाहिए। आ शास्त्र कह रियो है। अन वे, अन हरम उड़ियो पसी भाई रे काई नी है। एन आरो भाई मारो कहणो रो मतलब होई जे, बारे देशा और बैठा हो, मूं कहूं आपरा घर रो ध्यान राखणो, अन फूटरी टाबरों रो ध्यान राखो न। माँ बाप ही एक बेरी थोने कहूं, पया, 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 अरे करो काई पया रो कोई फाको तो ले रीजे नी पया रो, थोड़ो टाबरों माथे ध्यान दो, अन रविवार रो नी वे तो 1 घंटो भले करोड़ रुपयों रो व्यापार सो खोटी हो तो 1 घंटो इन टाबरों रे पाए बो, इयों ने पूछो, आज काई पढ़ायो मारसा, कितना मास्टर आया, किया पीरियड लागा, अन आज एक ही एड़ो घर नी है जटे कोई पढ़ियोड़ो नी है, कोई न कोई परिवार रो मेंबर तो पढ़ियोड़ो ही है। तो टाबरों ने पूछो तो ए बताड़ी, अन नी जण काई टाबर स्कूल जावे है, कटी इसमें कोई पिए बेता। हाँ, होए हो। हकीकत हो रियो है। एमडीओ ने इसमें को पी रिया है। अन एक टाबर घरे आवे जण और आंखियों भाळो डोळा कटी भमियोड़ा ने अठीने पग दे ने अठीने पड़े ने अठीने पड़े। अन इना हेंग जिम्मेवार हो थे माँ बाप हो, थे टाबरों ने ध्यान नी दे रिया हो, हकीकत है। अन थोड़ो उने प्रेम दो, पाड़े बो, अन कम कम बारे बैठा हो तो मूं कहूं, एक बार तो भोजन परिवार रे मेंबर भेळा बेन ईज करनो, एक बार तो। भले 2-4 दिन में कोई वो हेंग भाई भाई आपस में केड़ा फूटरा दिए। पहला बूढ़िया केता होंडी रो एटाड़ो उतरे जण घर में प्रेम बढ़े परिवार में आपस में। अन नी जण काई ऊपर सड़न गी परीन, पसे बैर मों को घरे धणी थारी माँ एड़ी, थारी ऊ एड़ी, ऊ एड़ी, रोटी रे भेळो भेळो ने ऊ कसरो जिमाई जो केड़ो ही आज्ञाकारी छोकरो थी काई लाग जाए, बारे बने और मोमो सेंज हो जाए। तो इण हारू हेंग और बढ़िया परिवार में मिलन रो, प्रेम रो, अन बीजो तो मूं काई कहूं, इंस्टाग्राम कह दिया, ओ इनो कह्यो रो, अन बीजो तो काई कहूं मूं घणो तो थाने जुए रो मैं कह्यो रो, अन युवाओं ने ओ कह्यो रो, अन एक बात पोंत रियो रो। आ जको मैं बात कही नी युवाओं ने, आ थोने कह रियो हूं। भाई देखो, घरे देवता हरको मूको आदमी है, अने इंस्टाग्राम माथे दाऊ जटी बाका फाड़िया थोरो ही नाश होईला, कोई नी बसा सके। ए देखो, हमके अटे ताली हाली बाजी ने अटे कम बाजी है। आ बात है जको तो खुली है, देखो कोई लुका छुपो है नी इणमें काई। अन पसे ओ हुणो, सत्यानाश ओ इयो ही हुवे, कोई नगारा को बाजे न सत्यानाश हुवे जणो। कोई कहन भाई इयो कीकर बोले हो बाबो, तो इयो ही मूं खुलो बताऊं रो। भाई कोई घर रो भरियो तरियो परिवार है, अन धणी लुगाई तलाक होयो रो तो उण घर रो सत्यानाश होयो नी। नहीं, सत्यानाश हो इने ज के, कोई बीजो को है, कोई ढोल को बाजे न के भाई ओ इयो होवे, और सत्यानाश हो इयो ज हुवे। अन एक भाई रे देखो, कोई छोटी मोटी बात हुवे तो तलाको ने लेवण नी नौबत तो मती अवाणो, ठीक है। होई री न मूं को 2 घंटा नी बोलिया न पासा होता जड़ा न गलती मोंगी री जगह री, बात खत्म। भाई इण रिश्ते रे मो केड़ो ईगो, अन ओ रिश्तो तो मात्र विश्वास रे नाजुक डोर माथे टिक्योड़ो हो, धणी लुगाई रो रिश्तो। जरा भी शक आयो, बर्बाद, कोई नी रोक सके। इण हारू भाई रे एक दूजे रो मूं को घर री धणियोणी बणाई थोने, अन घर री रुखाळे लावे थोने, अन थोरो रुखाळो कन्नी नी लाई जाए तो बारे कमावे। तो ओ पूरो घर री ध्यान, how now, टाबरों, आ हेंग जवाबदारी थोरी है। अन थे साओ नारी शक्ति जागृत परी वे, तो शिवाजी हूं लगान, महाराणा प्रताप हूं लगान, जित्ता ही महापुरुष होया नी, उंरे लारे उंरो मां रो ही हाथ होतो आ भळे। अन कोई एड़ी घर में घटना वे, तो मां हूं सोनी नी है, बच्ची कटे जावे, किणूं बोले, किणूं मिले, मां हूं सोनी। मां रा भेद भेळा है जणे ए मैटर वे एड़ा, बीजो क्यों वे? पोल पड़ी है। तो भाई रे देखो, मूं को थे बच्चियों स्कूल जाओ, 2 घंटा लेट आई तो मां ने पूछणो भाई कि इतनी देर हिद गई थी, कट गई थी, थोड़ो होको राखो, पूछो उणने। नी जणे आज उठे गई न, आज सहेली रे गई न, आज उठे गई न, आज अठे गई न, पसे थोड़ा दिनों ठा पड़े के आ धूड़ उड़ी। हाँ, तो इयो ज होई। अन एक भाई बारे बैठा हो, ठीक है, मूं को बारे तेरे बरी बच्ची वे, जणो हकरो जो पढ़ती वे तो हकरो टाबर भाळन बे चार पांच जगह पतो करो रो ढंग रो, और पांचों मूं तीन सुणो, तीन मूं दो सुणो, दो मूं एक सुणीजी, तो बढ़िया संस्कारी बच्चो भाळ, अने हगाई तो नैनी वे जणी में मीट राखणी के भाई कोई संस्कारी छोकरो कोण है, तो ठीक पड़े। नी जणा ताबड़तोबड़ में थे पसे विवाह करो, अने एज हूं बारे पसी पसी तीती बरी बा परणाओ नी बायों ने, पसे कोई घटना होवे तो इयों री गलती नी, गलती है थोरी। पसे ए काई करी? अब इसमें ले 10 दिन पहला मारे पाए एड़ो केस आयो, एक बाप भेळो, बच्ची भेळी। लास्ट में उण कोई शिकायत करी, मैं पूछ्यो, किणी गुडू पूछा, मैं कहा, पूछ थारे काई करणो? जण वो सजमदार होती हो, रोई, घणी देर तो रोई। पसे उण कह्यो के बंद के बासी, जो थे मारे घरो भलो सावता हो, तो मारे बाप ने कह, भाई, टाइम माथे मने फेरो दे। आ बोल बाप रे हाथ हमा कोई बच्ची कितो दोरो हो, बोल तो घणो दोरो कहणो नी। आप यूं होरे हाथ तो थोड़ी ज कह्यो वेला। जण उण के मारो भाई कंवारो रही, अन बीच में वो संबंध होयो जको उण का, वो के पहला थे परणाओ न पहला, जण उण ठा पड़ गयो के बाप ने मैं तो घणो कोई कस है नी। अन भाई कंवारो रही जण वो के बेयो नी, वे तो नी, मारे भाई ने कोण परणाई? तो मैं कितनी व्यवस्थित बच्ची होती, अड़ी 18, नहीं, सॉरी, 22 साल री होती। पर उण लास्ट में वो बोल, लास्ट सेलो बोल कह्यो कि भाई मारे ने के उण माँ है नी, कि बाप ने कहो तो मारे टाइम माथे फेरो दे तो मारो के घर हाले। तो भाई रे थोनी मूं कह रियो हूँ कि बायों कोई बोलन थोन कह लानी कि हम मन फेरो दो रो। के काई थोन हमां नींद नी आणी सहीजे, बेटी रो बाप है जणो तो तो काम हेंगू होंजो है भाई, काई ठा केड़ो ही निकले हमां लड़को, हाँ, रुला दे न मूं को पूरी जिंदगी रो बहन मिटिया पल्ली तो जावे न। अन थोरी मूं को लाडकी बच्ची वे न पसे कोई एड़ी घटना वे न माँ बाप आपणो हा नी निकले, बीजो काई हालत होती वेला ओरी। पढ़ाई पहुंचाड़ी बच्ची घरे बैठी जणो ओरे तो जीणो हराम वेरो न। डेली ओने तो वही दिखे कि भाई आ घरे बैठी हम उन करनो काई। अन वो तो घर में थोड़ी ज खटी कोई। अन एड़ी भाई रे एक चीज है, कोई तलाक आली बैठी वे, ओने हाथ जोड़न कह रियो हूँ, कीकरी वे जो बात ने बादी मोटी वे मेलो समझो तो करो, वे जो घरे नी खटती है, बायों घरे खटती वे। अन अपरे ओ मूं को रूढ़िवादी समाज रियो, यां रे मों डेरा मों को कई परंपराओं आडी आवे, कई इज्जत हूँ, आऊँ ना आऊँ, हर चीज हूँ कह दियो, घणो फर्क है। काई टाइम हुई? 11:30 हुई। हूँ 12 तो बजा नी छोड़ूं, कठी जाऊं जठी तो 12 तो थे बजाओ, पहला तो मत जाओ। बीजो भाई रे, हैंग हूँ बढ़िया बात, मूं तो कहूँ थोरो प्रेम है नी, हैंग मिलन ओ बढ़िया लागो आपणे, यूं ज मूं तो मोई आइज कहूँ भाई, यूं ज मिलन रहीजो बढ़िया। आ हैंग हूँ बढ़िया लागे आपणे। अने बीजो देखो, एक चीज मूं भले क्लियर कर दूं, हैंग दिन कह दियो, ए थे हम रेस्ट करो। मने ठा नींद आवे। बे काई पहला ही इतरे तो पर आप बेस आ जाओ। बैठा। बैठा। नहीं, नींद आवे जाओ। ना, मूं यूं नहीं, सही में कह रही हूँ। ए काई लाई 2-2, 3-3 बजे रा आखो दिन पासे काई गाड़ियों में, ए थे भेळला भले नींद आवे जब जाओ आराम। के मूं तो अजे हौळे हौळे यूं 12 बजाऊं, टाळ तो जाऊं नहीं अठूं। जाओ, जाओ। ए थे अठे आळा है जाओ, अठे आळा कठी नी जावणो है। मूं तो है तो हम बे 7 दिन रा ओजा करान उन मेल रही हूँ। ए उबा रो, उबा रो, ए बोलो काई होता, हैंग डेरो बिखेरियो रो यो तो। हिट जाओ थे। मैं तो ठीक है, पक्तो न बेस यार उन कहो तो हैंग उठन ढूक गया, काई करूं। एक मूं कहणो पोंतर गयो। एक मिनट, एक मिनट। नख काट दीजो। ए नख, नखों मूं बताऊं, नख राखणे हूँ राक्षस वृत्ति आवे, नख मोटा कदी नी राखणा। मैल जावे मुंडे में, ठीक नी है। नख कोई नी, मूं तो हैंगों नी, मारे पाए आवे तो हैंगों नी कटाऊं। ए थारे जावणो जाओ, काई नी, काई नी। एक 19 रो है नी, 19 रो है नी, 19 रो है नी। ए एक बार बोला रो नी रे, 19 रो है नी वो कार्यक्रम जयपुर आलो। जयपुर में 19 तारीख ने विप्र सेना के तत्वाधान में एक कोई सम्मेलन है बढ़िया, तो उणमें थां ही जो आईजे तो आवजो। अने उवां रे पूरे आयोजक मंडल ने मारे तरफूं अग्रिम शुभकामनाएं। जो विप्र सेना री आयोजक मंडल ने मारी तरफूं अग्रिम शुभकामनाएं। अने थां जो जाईजतो वे तो जावजो। बढ़िया राखे, जागृति रो है कोई। और बढ़िया बात है। विप्र समाज। हमें आपणी बात माथे आऊं पासा। लारे काई रियो? कह दियो आज सायन। एक बात मने याद आई री, पसे मूं थे कहो तो मेलूं रो माइक। छोटी बात है कोन री। ए, 2 मिनट हो, मूं इने प्रसाद दूं री, काई जावे कोई। ए, यो हिद उठो, मूं आज थाने हेंगो ने प्रसाद देऊं, पसे मेलूं, यो थोड़ी मेलूं कोई। हेंगो ने प्रसाद देऊं, आप पूछूं कोण है, कठा रो है, काई धंधो है, की करे। घर हमसार तो पूछना पड़ी। पसे मेलूं थे, यो एक एक खिसको मती भाई। ना, ना, कहता तो था भाई, 18 आदमी तो। ए हिद जावे। एक भाई रे देखो, म्हारे नाम ऊं कोई ज्यों थन ठा वे तो बीच में वो मैसेज वायरल होयो तो। हमें किण कटे रो कह्यो है? राजमंड्री रो। विशाखापट्टनम। देखो, म्हारो एड़ो कोई कार्यक्रम, म्हारी जो आधिकारिक न्यूज वे, उण माथे ज भरोसो करजो। क्यों, मूं बताड़ूं। जटे कोशिशों सोड़न साजिशों हारू वेरी न किनी हरावण ने हारू, पछे उठे कोई मतलब नी। तो कोई एड़ी म्हारे नाम री, बीच में थोंटा एक, वो कोई XUV गाड़ी होती किनी 1008 नंबर री। वो नवी गाड़ी लायो तो बधावण ने, अन किणी के आदि री बा ने भेंट, उण में यूं होयो, मूं बताऊं कि बीच में वो अपर घटना हुई, उण पछे कोई थन विश्वास नी वे तो मूं दूं एड्रेस, आला संडा सुतार, 25 लाख में घर रा जेब रा रुपयों प्लॉट लियोड़ो, पण प्लॉट होतो गौसर में। मूं बोलियो तो वो 11,000 रुपया अन उण 25 लाख रे प्लॉट री चाबी दोई आलासन में प्रोग्राम होतो उठे उण गौशाला ने म्हारे होमा भेंट करिया। तो एड़ी कोई छह हात न्यूजों होती बढ़िया बढ़िया। विरोधी लोगों जाणियो भाई, यो तो हैंग सवी बेणी, हमें इन, मतलब इनको भरोसो कीकर तोड़नो। जणो थोन ठा वे तो रेवतड़े में होतो कार्यक्रम। उठे किनी हाफिज मैसेज बिना हम एलआई काई करे तो बोलता था, मिनकों ने हला दे क्या, उन टाइम थोड़ो गरमायेड़ो माहौल होतो। 850 बीघा ने वो काई दे क्यों जणो बोलिया रा। और काई करणो होतो कि भाई मिनकों रे मों यो लागणो कि भाई इन बाबे रे पाए हर चीज फर्जी है। वो मतलब जोण नु लिख परो नी हो, वायरल करायो। अने बोलणिया लाई काई करे, वो तो देख्यो भाई, वो दियो के वो देख, जण वो जाणियो, ओई आदमी वेला, वो तो ओळखता नी, बोलिया रा। तो उणमें काई होयो, कोई ली तो हूँ नी, कोई ली तो नी हूँ। हमें इन मोबाइल रो तो मूं कहूँ काळो मुंडो, इनो तो रुलाए रा इन मोबाइल नो तो। हैं काई रा काई, काई रा काई, बीजो तो काई करूँ। तो भाई रे, इन चक्कर में अपन नी पड़नो। हम थाने कह रियो हूँ, यार माथे घणो भरोसो करजो मती इन फोन रे माथे। अन एक भाई देखो, जीवतों री जे साधु री कोई वो मूं धके खिलाफ होतो, अन हमें हूँ। अन एक भाई कोई मारो ही नाम लेन जीवतों री जय बोलिया तो बिल्कुल गलत है। अन मूं इनमें सहमत नी हूँ। इनमें वे ही हूँ। जय कीकर बोले थन ठा है? जय तो बीजी बोले। एक बाबो थन ठा वे तो जेल में गयो, कह कोनी जय बोल गई। आ जय यूं बोली जय। जीवते री देखो, मूं बताऊं। जीवते साधु ने दिया होता नी तस्वीर ने, हार पेराइजतो नी तस्वीर माथे, जीवतो साधु एक तिलक होतो नी। हाँ, जो जीवता है तो फूल चढ़ाईजता नी तस्वीर ने। हाँ, अई जो कोई मूं कूं साधु महात्मा है तो चरणों में थे फूल साक्षात है तो नोकिया रा। तस्वीर ने तो पुष्पांजलि देरीजे, जावे जणो सत सत नमन करन देरीजे। तो आ जय जीवतों री देखो, कोई मूं कूं ठा नी वे न भाव में आन बोले री तो वो नी कह रियो हूँ, भाई रे सतगुरु देव की जय बोलो भले, जीवतों री जय में मूं सहमत बिल्कुल नी हूँ, भले मारी वो। अन बोलनी नी सही, उन्हें व्यक्तिगत रूप में हमार नुकसान वेणो। अन होमबेड़ा मूं नी कराऊं। साधुओं रा होमबेड़ा स्वर्ग में वे, कोई अठे थोड़ी ज वे। तो घणी चीजों रा देखो, मारे सिद्धांतों तो मूं मरियो समझौतो करूं ला नी, बिल्कुल नी करूं। बीच में और बेंगलोर में कणे कह्यो के बा के बोलियो बोला माइक माथे, मैं कह नी के भाई थारे आश्रम नी, मैं मरियो नी बोलाऊं, बोलाओ तो मूं, मैं कहूं रोड माथे रह जाऊं, पण इयां नी करूं बा। जको सिद्धांत है, उन माथे तो खरो रहूं। हमें इयां थोड़ी जे कोई। बीच में मूं बहीर होयो जणे इयां लाई भाई, इयां रो तो भाई फर्ज होतो, इयां बहीर होयो जणे 1.5 लाख रो लिफाफो तैयार करियो। मैं कहो, थारे भाई सिर रे माथे मूं मानियो रो भी तो मूं पया नी लूं। आ इयां थोड़ी कर, मूं हाथ मोड़नो हारू जाऊं पूरो होयो। तो इन माथे तो बा मूं ठेठ तक सिद्धांत तो इज राखूं। हाँ, दो तीन मारे समाज सेवा रा काम करना है, जके मूं को एक पहला, मैं पहला नी कहूँ, हम कारण बतान पछे ज कहूँ के यूं होयो, पहला काई काम करना। तो एक अस्पताल रो ने बे स्यार है, तो ए तो जदे मूं को बड़ा बढ़िया योजना बनान, प्रारूप बनान, हर चीज पछे कोई ओई उन्ने निमित्त। बाकी इनमा तो बिल्कुल मूं सिद्धांतों समझौतो एकदम नी करूं। अने इन सिद्धांत रे हारू तो मूं को मैं उठूं जगह छोड़ी री, पण समझौतो नी करियो, बीजो मारे पण काई होतो उठे। कोई बात ही नी होती न। होई है ना, इनी ज रामायण होई, बीजो मूं को आ बात नी करी हो तो कोई बात ही नी होती। अन थोने कह रियो हूँ भाई रे, फालतू रो कमेंट ने बीजा नी और कोई मतलब नी। अपोरे लक्ष्य माथे ध्यान राखणो, नी हमें कोंदा आळा सिलका डेली डेली उतारणा। काई मतलब के ज्यूं गायोड़ा गीत पासा गावणा, हागे रा हागे, कोई सार नी। तो इण फोन रे चक्कर में मूं तो थोने ना दे रियो हूं, पड़जो मती। कोई बेरोजगार वे, निकमो रो काम नी वे, ऊ इण हा ओ ने का को कोई मतलब नी बा। इण हारू अपोरे इण लपड़ों में पड़णो नी। मूं तो एकदम मूं कूं, हमें तो मूं खुद कोई चीज मिले, उणने ईश्वर रो पुरस्कार हमजन स्वीकार करियो, सुख दुख हानि लाभ, के ज्यूं सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाई विधि राखे राम, ताई विधि रहिए। अने वे जको मूं कूं बढ़िया हारू ज वे। जको भी अपोरे जीवन में वे, वो बढ़िया हारू ज वे। तो क्यों एक्स्ट्रा लोड लेणो फालतू? अने मूं तो हमें ठीक है, देखो एक कोई लगाव है, थोड़ो भाई दुख तो होयो, क्यों झूठ तो क्यों बोलणो, क्यों मूं कदी तूट रो कारण नी बण सकूं, के नहीं? बाकी मारे हूँ काई मोटू लेन आयो तो काई लेन गयो हूँ। भाई काई आ तो होती नी, नी अपोरे कोई वो लालसा होती के भाई ओरे कोई गादी लेणी, कोई महंत बणनो, मठाधीश बणनो, बिल्कुल नी। तो फालतू क्यों लोड लेणो फालतू? इण हारू इण फोन रे चक्कर में कोई पड़जो मती। अन न्यूज मारी कोई आधिकारिक न्यूज वे, उणने ज मानजो, बीजो हम इयो छवि खराब करण रो कर रिया हम, आज मने ठा ई नी है के राजमंडी रो प्रोग्राम है। पर वो काई करणो इणमें के भाई बस थोड़ा दिनों के कैंसिल हो गयो, भाई वो करायो ही कोनी। तो मने ओटे मारे कोई ओळखाण ही नी है, मने ठा ई नी है। अन री बात प्रोग्राम देवण नी तो गुरु महाराज महादेव री कृपा है, छह-हात तो एडवांस में पड़िया है, पण मैं के भाई हमार मो एक बार तो मने काले जावणो पड़ी पासो ओटे राजस्थान, क्यों के आहोर में एक आदर्श विद्या मंदिर रो है वार्षिक उत्सव, ओटे मैं पहला हों भरी। हमें केणी कहे बा वो कैंसिल करो के चेन्नई आळा, मद्रास आळा के, मैं तो वन बॉम्बे आळा के, सूरत आळा, मैं टाइम बिल्कुल वन दूं, पण ओटे जबान दी तो रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। मैं जबान दी तो भले धके वे जको ही वे, पहला बोली है तो भाई उणने तो पूरी करणी ज पड़ी। तो पहला मैं ओटे जाऊं, पसे एक भळे ओटे जाऊं, जेड़े घोड़ों आळो मेळो है, जो कोई मारे काई थोड़ो मने घोड़ों रो शौक है, तिलवाड़ो। ओटी मैं एक बार फिर नाव रो, क्यों ओटे पंजाबी न सरदार न रात दिन मिलण आळा हैंग आयोड़ा है। तो वही लाई, वो पहला कह्यो कि थे आओ तो मैं ही आऊं, जब मैं ही जबान दी री, मैं मूं आऊं ना, मैं मूं नी जाऊं तो बस मारी जबान दूर वे। इण हारू मूं पासो जा रियो हूं। बीजो हमें ए तो ए हैंग लाई हमारी री बळ रिया है कि भाई थे बीजों रे गया पर मोरे आया ही कोनी, तो मैं थोरे आऊं क्यों नी, जबान दी तो आऊं, पण एक बार पासो जान वो पूरी मारी बोली पूरी करन पसे आऊं, पहला नी। क्यों के आदमी मूं थोने कह रियो हूं के देखो, गोगोजी रे एक मुंडो होवे, एक मुंडो होवे तो मिनख इता आगा रहे हुणो। अन औंधे गोगे रे दो मुंडा होवे, कोई नी डरे हुणो। तो थोने कह रियो हूं, मुंडो राखणो एक, वैल्यू वे आदमी री जबान रे माथे, बीजो काई नी वे बा, कीमत वे इण जबान री, इने इयो नी करणी। मुंडो एक राखणो, उणने आदमी री वैल्यू होई। मूं कूं शत्रु पक्ष ही यो पैठ देणी चाहिए के कीकर ही वो जबान दियो पछे डिगे नी, तो कोई बात वे बा, नी जणा तो मतलब नी है। काई नी जणा सुबह काई कह्यो, शाम रा काई कह्यो, कदी नी। जबान तो एक ही राखणी। एक बात कोन री है, बहरों घणी बैठी पसे मूं मेलूं। एक काई है कोई होती बेई हऊ बहू। जणा मैं हूँ, उणे पग सौंपे ने सेवा करे ने, ए बात बढ़िया है, थे हुणता हो तो कोन नी जण मूं जाऊं बस काई करूं। हमें हऊ रे काई थोड़ो तो लड़नो न बा, लड़े नी जणा तो नेसो नी वे। करते करते 6 महीना होया, 12 महीना होया, वो एक ही एड़ो मौको नी दे जको हऊ लड़े। हमें उणे तो, उणे वो देण वो होई री के हमें लड़नो कीकर। भाई किणी तो देण वे कहणो नी माने ना, हमें तो इतो कहणो माने के हमें कमी कठे काढणी, उणे तो देण होई री तर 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 करते करते करते। भाई टाइम माथे चाय, पाणी, रोटी, पग सौंपणा, हर चीज हूकूं, दूकूं, झाड़ू, बांधो, सब टाइमो टाइम, कठी मौको ही नी दे। ए, 2 मिनट बो भाई, 2 मिनट बो, एक बात हुण जाओ। वा करते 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 बा एक दिन हमें उणे देण होई री, उणे दुख होयो रो के भाई आ कोई गलती करती नी, ने लड़नो कीकर। करते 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 एक दिन वो बैठी बैठी, उणे हऊ बैठी मोसेर माथे बैठी बैठी विचार करे के आ कोई गलती तो करती नी ना, मैं इने लड़नो कीकर रियो। एक दिन करती करती वो करे बिलोणो, वो बवारी करे बिलोणो नी, हऊ बैठी मोसेर माथे। हमें वो बिलोणो करन री ने उणे पूछ्यो के हऊजी, ओ मोकण के कहण में लेणो? आई घर थी हाथ में बा। कांई वो मोकण होतो, उण धणी रो, उण बेटे रो नाम होतो। उण लुगाई री धणी रो नाम होतो मोकण जी। अन उण कह रो के मोकण कैण में लड़ो तो पकड़ीजी हूँ ना, हऊ तो बा 12 महीनों री पूरी होई हारू। के थारा या गोम गया ने मैं थारे नाम लीनो रो ने यो करियो ने यो हकरी पूरी बपरोळ काढ़ी 12 महीनों री पूरी। हमें उलाई उण कह्यो के मने पोंतरे में आयो रो, हमें ऊ मोकण जी तो थारे भाई छोकरो है, ओ मोकण ओ है, इन्ने इन्ने कठे लेणा देणा। पण बा ऊ तो हमें पकड़ीजी री न। हमें कर करान उणने माफी मांगी, भाई म्हारी गलती हुई री ना, मैं नी कहूँ। कर करान बात हुई खत्म। 2-4 दिन हो, हातवें दिन पासी बिलोणे रो नंबर आयो। हमें बा भळे मोकण आयो माथे। जे बा डरती डरती गी आपरे हऊ गोडे। उण कह्यो के हऊ जी के थारे के बेटो ने कैण में लेणो के वो तो खाटी सार माथे तिरे है के। वो के थारे बेटे रो लेवण ने ठोम काई के वो खाटी सार माथे तिरे। हमें वो कह काई। तो म्हारे कहण रो मतलब ओ ही है कि एड़ी छोटी मोटी बात वे तो आपरे let go करणी हुई, लेन नी बैणो, तिणे रो महाभारत नी करणो। यूं कह बात खत्म हुई हमारी। तो बस तिणे रो महाभारत नी ठावणो, वो थोरी जात में काई करणो। मैं एक आधो भजन कराऊं रो, बस कोई देखो, मूं ईज करूं। अन एक देखो, एक अठे इत्ता बैठा, हूँ आ चीज क्लियर करूँ री। देखो, घड़ी घड़ी तो मूं ई टाइम खराब करूँ नी। मूं कोई गुमराह होई जो मती, आ लड़ाई होती, मूं बताऊं, मैं आ लास्ट बयान दे दूं। आ लड़ाई तो होती सिस्टम ने लेन। उण सिस्टम, जो भ्रष्ट सिस्टम होतो, वो मने पहुंच को सकियो नी, जणो काई करियो, आ लड़ाई लाई, मतलब गुमराह करण री कोशिश करी है, पण मिनख होया नी है। भाई थारो अपमान करे, थारी जाति रे खिलाफ है, नी है। लड़ाई तो होती मोरी घर री, उन्होंने मूं धारियो नी, जणो बारे लावण ने खिपिया है। पण मिनख मूं को समझदार है, गुमराह कोई नी होया, न धके थोने को हुई जो मती। देखो, मूं थोने साफ साफ कह दूं, बात खुली है, लुका छुपो काढ़ो राख। मूं कोई किनी जाति रे खिलाफ नी हूँ, काई को मूं, कोई मने किने प्रॉब्लम है। हाँ, मैं तो पूछो यन बनी, मूं डेली नी कहतो। पहला मंदिर होता, मैं कहते पुरोहित फटाफट हुदरो, पसे मूं भाई बीजों ने हुदारने जाऊं। जो मूं बीजों ने परो मार जाऊं तो मिनख मने परो यूं कह दे, पहला थारो घर बाळ, तो मूं काई कहूं। भाई पसे उठे मने नीसो जोणो पड़ी। तो मैं पहला थे फटाफट हुदरो, पसे मूं 36 कौम ने मार्गदर्शन बिल्कुल देऊं, क्यों नी दूं? तो इनमें यो है कि खिलाफ मूं क्यों हूँ कि नी, मूं तो हमा खुश हूँ, बीजो आई तो मेहमान रूपी है। अने आज हमा इन छोकरों मूं लड़ियो, मैं कह बीजा जिता आया, माथे बेवणा होता, मैं पाए बेवणा होता। एक है बे नी, एक है मैं तो घर आऊँ, के नी साइज बे हूँ। पूछ बने होने। तो इन हारू कोई गुमराह हुई जो मती। हाँ, अंधविश्वास रे मूं खिलाफ होतो अन धके ही रहूं। जितना ही मतलब हकरा देवी देवता है, जो मूं यो खिलाफ थे को खिलाफ होतो हूँ, तो रामदेव रे खुद मूं साल में दो बार जाऊं। जो यो होतो हूँ तो काई लेवण जाऊं? तो एक बात कहूँ, मूं बकायदा मारी खुद री थोरी जितनी आस्था होती, मारी आस्था है। अन रामदेव जी रो कितनी भाव पड़तो देखियो, नी पड़े। हनुमान जी रो देखियो, हाँ, कोई पाड़े तो फर्जी है भाई। महादेव जी रो देखियो, विष्णु भगवान रो, ब्रह्मा जी रो, जगदम्बा जित्ती है, हाँ, 51 शक्तिपीठ है, उन्हें मूं हैंगो नी मानूं, बिल्कुल निष्ठा हूँ। 51 रे पसी जकोई मिंदर है, जो हम भाई, केनो कहूँ? जो हम भाई ज्वाला माँ है, तो 51 शक्तिपीठ ज्वाला माँ रो मिंदर कठे है? हिमाचल में। हिमाचल में भाई, इयो ज्वाला माँ रा आप आप री कुल देवी है, हर गांव में मिंदर है। तो उ तो उमरो एक प्रतीक चिन्ह होय रो, उ तो आप ही मानो जाऊं, वो हागी जे भाई, वो एक, पण दूजी हमें इयो तो कीकर मानी जे? री बात, आपो आपरी कुल री सती है, तो मैं कदी यो नी कह्यो, नी कूं ला के भाई इन्हें नी माननी। जको धर्म रे हारू झुंझार होयोड़ो गायों रे हारू, तो भले मूं कूं मेघवाळ ई सोता बकायदा मूं ने मानूं। धर्म रे हारू, गायों रे हारू जूंझार होयोड़ा है, कोई जाति रा सोता बिल्कुल मूं व्यक्तित्व है, उणने तो मूं नी मानूं तो कोई नी मानूं, इण में कांई। अन री बात परा पितर री, तो पूछो जान, पुरोहितों री कमूं कम तो ही 100 नेड़ा में परा पूतळियों लकड़ियों री बाळी है। तो बाळी है, इण में कांई। अंधविश्वास है तो मूं मारो दूजो बा आ चीज मैं मारे मनूं नी करी। बापसी गुरु महाराज रो आदेश हो तो खेताराम जी रो मोरे इशारे हूं मैं ओ करी, बीजो काम करणो हाथ है कांई। किने? किने? तो ले आओ प्रसाद दूं। तो इण हारू धके घड़ी घड़ी इण बारे मूं सफाई देणो नी चाहूं। अने बा इण में यो है, मूं बताऊं थाने के कोई परिवार, कोई वो भली, जको भोपाल डपरी में पड़ियोड़ो होई, वो परिवार जिंदगी में ऊंसो नी आवे। कारण मूं बताऊं थाने। उणमें मूं बताऊं, ए बोला तो रो नी रे, कांई करो थे? उणमें इयो होई, मारी बात हुणो, के अमा थोरे अटे आवते ने कितना दिन लागे? तीन। तो थे 3 दिन मूं कूं ट्रेन में इतो ही घाटियों पार करनी, रिस्क लेन अटे आया, अटे बरोबर पूगो ही कोनी, जेड़े थोरे दादी मां भाव आई रो लारे के तो राजू को मोनियो ही कोनी। क्यों भाई, कांई होयो, क्यों को मोनियो? तो पासा जाओ भळे, इतो भाड़ो भर, धंधा बंद कर, अन बेरा उठ जाओ राजू को देवण ने। अन जेड़े न भळे के हावळ 16मो गायो ही कोनी। आधेटे आवन के तो पासो रिजेक्ट। तो ओ कांई? आ तो भाई एक तरह रो तो देखो, धर्म हकीकत में धर्म तो बंधन मुक्त करे, धर्म कदी बंधन में नी डाले, धर्म तो भय मुक्त करे। आ मूं थने नी ठा वे तो कह दूं, धर्म बंधन मुक्त करे कि नी भय। अन एक छे चीज नोट कर लो, सात्विक प्रवृत्ति रो साधु होई, वो उणरो रूप केड़ो होई, डरावणो कदी नी वे। तांत्रिक रो रूप हमेशा डरावणो होई, तांत्रिक रो आश्रम ही डरावणो होई। ध्यान राखजो, भोपों रा कोई लाल धजा ने काळी धजा ने कांई रा कांई अळूझाड़ो करी, जोणन करी। क्यों अळूझाड़ो नी करे, थे डरो नी, ओटे नकारात्मक ऊर्जा रो प्रभाव होई। अन एक बीच में मूं नाम तो नी लूं बा, एक पुरोहितों री कोई बाई आया, जको पढ़ी लिखी बच्ची, 15वीं पढ़ियोड़ी, अन बकायदा मूं कूं ट्यूशन पढ़ा री है बीजों ने, अन ओ घूमे ने कांई करे, मैं खेत गया था, तेने उठे करी भैरू जी रो मंदिर बताड़ियो के उठे गया था। अन हाव हाजी उरी रड़ी रेट, मैं तो उन कांई नी कहे, मैं कहा, भाई थोरी आस्था, मूं कांई काम कूं? तो मैं कहा, जावणे हूं हावळ वे के होमा कावळ वे? थे ज बताओ। अन बीजो, ए जितई ए देवता है, भाई हेमनी हो मानो, मारो कटी नानी है, हनुमान जी है, के महादेव जी है, विष्णु भगवान है, प्लस आपो आपरा कुल देवता है, उन्हें तो मानना ही पड़ी। हर जाति रा कुल देवी है, तो मूं कहूं हर जाति ने कुल देवी ने माननी पड़ी बकायदा। मैं कद कह्यो मत मानो, थोरी कुल री सती है, गोत्र री सती है, हो मानो, जूंझार है, गायों ने लारे जूंझन होयोड़ा है, हो मानो, मालाधारी साधु है, भाई भले देवासी और भले जैतराम जी है, विष्णु और जाम्भो जी है, तो मूं ई थे मानो जिता रा जिता मान रियो हूं। अन इयों रे चौधरी और राजा राम जी है, तो मूं मारी खुद री जित्ती बापसी खेताराम जी में आस्था है, उती ओम ही है। अन थोरे मूं कूं रामदेव जी है, मल्लीनाथ जी है, तो बकायदा मूं मान रियो, क्यों नी मानूं? तो इण हारू, इण चीज हूं लेन कोई गुमराह होई जो मती। अन इण मूं घड़ी घड़ी कांई कहूं है जवाब। आ बात है। अन आ होती तो रामायण होती, आ मेंदड़ वाली सिस्टम हूं लेन, पछे यो जाणियो भाई, आपणे तो बाबू धारतो नी जणो, आ उकसावण नी कोशिश करी है कि भाई थारो अपमान करे, नियो करे, नियो करे, नियो करे, भाई ए भेळा होरा भेळे, यो करण कोशिश करी है खासी। भाई यो है भोपा में बीच में एक वीडियो आयो तो लॉकडाउन में कीकर मानता के घरे बैठा नाळे रो मानो तो हमें क्यों नी मानो? भाई लॉकडाउन में बीच में एक वीडियो आयो, एक थान रे माथे जोत करियोड़ी है, भाव आयोड़े जेड़े ने कोई बोलियो के पुलिस, पुलिस बा, वो पावटियो नीसो को उतरियो, लारो फदाक मारन सापो हाथ में ले लारे भाळे यो। इण माथे तो मैं खुद रिसर्च करन देख्यो रो, कोई मतलब नी, मूं बताऊं। थे जाणो झूठ बोले, बीच में एक लाई कोई गरीब होतो लाई, उणने बैर रे जीभ रे माथे एक साळो होतो, दो बर पहला होयो। जणे उणे भोपा कहे देवता रो दो है, नियो है, नियो है, नियो करन उणे कटी हॉस्पिटल जावण दी नी। दो बर में बरोबर कैंसर रो साळो हकरो बिगड़ियो। अन मने तो देख नी दिया, ई कांई रोटी कीकर जीमती वेला, इती इती इती, इयां डाढ साइज ही नी। बरोबर हकरो बिगड़ियो के हमें मारो बस रो रोग नी। तो मूं थोने आइज कहणी चाहूं, देखो, 21वीं सदी है, मिनख सौंद माथे पुगाए, एड़ी कोई बीमारी वे, कटी खोटी होण ने जरूरत नी है, जाओ हॉस्पिटल। आ सरकार पागल नी है, जो मूं को भोपा धुणायो हावळो होता वे नी, तो पसे एम्स ने मोटा मोटा हॉस्पिटल नी ठावे, सिर्फ एक बाउंड्री परी कडाड़, 101 बीघा जमी ताजी कर, अने एक उको सोतरो ठान भोपा ने बेवण दे माथे हेलो। भाई डॉक्टर री जरूरत ही नी है नी। सिर्फ साइकोलॉजी है, बाकी कुछ नी है। अन आदो है थोरे, थे देखजो, घूमे नी, उणने जान पूछो के नींद आवे, जण वो कई टाइम आ नींद नी आवे। आ निंद्रा री कमी हो हैंग वे। अन या कोई मूं कूं बवारी है, अन घरा मेले नी टाइम माथे पीरे ने हऊ ने होरान आखो दिन टिस टिस करी, जण बवारी बापड़ी बोले तो है नी, मोड़ मो घुटीजती, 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 लास्ट में उणे बबाळ पूरो निकली ने घूमी। अन या पसे और बारे अठे आवणो होई कर्नाटक ने ओटे गांव में जणे दोरी होणी जणो साड़ी भाव। आ हकीकत है। अन पसे थे कहो, ए मारी माँ भलो कर जा, अरे माँ कहणी मोटी बेर है, माँ कीकर ठावे। आ तो मार तो काई हजम हो बारे है डेरो पूरो। या हकरा थे यूं करो, यूं रे हकरा गाबा लाओ, जको काई कोई घूमे न कोई अन भाई रे एक मूं को आवती वे तो दूजोड़ी ने, जो भाई दो भाई हो, अन तो एक ने कहूं 6 महीना थे आवरा न दूजोड़ी वेर उणने मेलो जको आ रामायण ज खत्म। भाई चालू ही नी है नी, आ हैंग भेजामारी खत्म। तो एन हारू अन एक मूं आई थोन बताड़ूं, भोपा काई करे देखो। बाधा केड़ी देई, पीरे जाणो नी। पीरे जाई जण काई होई के 10 महीना हजमो भाई हारे हूँ हेंगो ने तो कोई एक जेड़ा हावरिया मिलता नी। किनी हऊ थोड़ी उण हिसाब री वे, किनी नणदो वे, किनी भुजायो वे, किनी होरो वे, किनी देवर वे, किनी कोई वे। जण थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी हाली। ओ 12 महीनों में एक बार पीर जाई महीने भर री तो बा ओटे मूं को आपरे बहनों, कोई सहेलियों, पाड़ोसियों, काकियों, बोल बोला ने माइंड एकदम फ्री हो जाए, पूरी। जण वो काई कहे, पीरे जावणो नी, पीरे नी जाए, जण पोंखड़ी सूखी। पासो माथे हाथ फेरणो नी कोई। हमें थे नोट करजो बा, कोई केड़ी बाई मूं को दुखी है, अन उणो भाई या पीरियो जान एक बार कहे कीकर बाई माथों हाथ फेरी तो ने बनी जाणे 100 किलो रो माथों बोझ हळको लियो। जण वो काई कही, हाथ फेरणो नी, आ बाधा। पसे काई कही, कही ऐंठाड़ो के नी मोजणो नी। ऐंठाड़ो मोजे जण घर में आधो विवाद तो खत्म वेरो। भाई हऊ और थाली ने बर्तन धोए जण आ रामायण आधी तो जावे री। जणो रोक लगाड़ी के ऐंठाड़ो मोजणो नी। पसे काई कही, पगे लागणो नी। हम रामायण वे जणा मूं को देराणी जेठाणी आपस में नी बोले ना, आप थोड़ा पग दबाड़िए तो आ खुश हुई, हऊरा थोड़ा पग दबाड़िए तो आ खुश हुई। तो मतलब ए सब बंधन है, मैं एक दिन माळा में बैठा बैठा हैंग भाळियो, ए सब बंधन विवाद ने बढ़ावणा बंधन है, एक मतलब प्रेम ने हैंग कम करणिया बंधन है। जणो ए बंधन दे भाई ठोकाळो होरो होई, घर में ठोकाळा हो जाए, मोरे पाए होरा आवे, बाकी कुछ नी, हकीकत है। आप थे जणो झूठ बोले, बिस में खेड़े, बिस में खेड़े, बिजरोल खेड़ा है। हमें तो भाई, हमें तो थोड़ो बीजो माहौल है। बिस में खेड़े आला हैंग कहता भाई, मने कहे के थे आओ उठे। यार लगा, यान पूछो ने। ए पायो तो पूछो, ए उठे रही जे। जणो बापसी उठे होता उन टाइम धनाराम जी, आ बात है 3 साल पहला री। बापसी धनाराम जी उठे होता न, मोइन भजन हाले न, एक आदमी होतो जको नाचतो नाचतो, थोड़ो यूं सनकी टाइप रो होतो थोड़ो। अन उणने आ बात ठा होती के भाई, मारो के भाई यों ने के भाई अठे थोरा लावण हारू थोरा कर रिया है भाई खेड़े हारू, के भाई खेड़े मेलो। तो भजनों रे में उण आदमी साड़ियो भाव, हुणजो, भाव परो साड़ ने ऊ भाव साड़ियो केनो बापसी खेताराम जी रो। भाव ही केड़ो साड़ियो के भाई थे तीन जणा ओटे काई करो आसोतरे? तीन कोण? बापसी गुरु महाराज ने भाई धनाराम जी ने मारो के मने अठे एकले ने आएंगे कोनी, ऊ बणियो बापसी खेताराम जी। तो के थे तीन जणा ओटे काई करो? के मने अठे एकले ने आएंगे कोनी, के थे ओटे तीन ओटे काई करो? जण मैं उणने, मैं जाणे भाई यूं नी वे तो हावळे, जण मैं उणने के शांति में बैठ जाओ, काई कोनी, मैं कहो नेसो राखो। तो मने के आवी थू, मैं के मूं आऊं। के यूं बाधे हारू यूं हाथ करियो, तरत यूं दूजे ने आकलो करे ने, काई रे काई करे, थोड़ी देर तो मूं बोलियो नी बा। पसे ऊ तरतर जोश में आवण ढूका जण मैं छोकरन के, मैं को गेडो कटे मारो लावजे। थे जणो झूठ बोलो, ऊ गेडी ओ स्पीकर है ओट तक आवतो ही एड़ो भाव उतारन हेठो नी बैठो तो, हैं? पसे मैं उणने कह्यो, मैं को भाई भाव जो बापसी खेताराम जी रो जो भाव आवे, तो आवे गुरु महाराज ने आवे, भाई उवारा सेला है उवाने आवे, अन उवाने सूटो आवे, भाई जो आवता आवे तो धनाराम जी ने आवी। अन पसे मैं हूँ बिल्कुल बैकुंठ धाम में इतो ज पारडे रहूं तो मने आवी। भाई थने काई लेवण आवी, इता आगा। तो इण हारू आ एक वे साइकोलॉजी, बाकी कुछ नी है। इण चक्कर में मोको मिनके आपरा मोटियार माल छोकरा गमाया रा। अन जित्ता ही मोको है लपड़ा होता नी, ए हैंग इण चक्कर में पूरा करिया रा। तो भाई रे धके आपरी इच्छा, अन मारो तो कहणो फर्ज होतो तो मैं कह्यो रो। भाई धके काई करणो, काई नी करणो, थोरी इच्छा। अन री बात तो परा पितर मो तो पुरोहितां रे ले रियो हूँ, इण मो काई। पुरोहित ही जे वो कोई बीजी जाति तो है नी। उवारे पूर्वज है, बाप दादा है, जो आपे मोको आपर हिंदुओं री मानसिकता है के गंगा जी न गया जी न श्राद्ध न कराए पछी मोक्ष हो जावे, तो मोक्ष हो जावे जण उठ के नी पूजा करो। भाई, दोयों में एक चीज में फर्क है, या तो मोक्ष वे नी, अन या वो थे बेवाड़ो जको, हाँ, पितृ योनि वे, मोई मोन रियो, वे, पण वे तो उणो निकाल घणी वे, यूं बेवाड़ना जरूरी नी। अन ऊ तो बे कोनी, उणो पहला हमा कोई भटकती आत्मा आन बे न हमा थे घरा दुखी हो रिया हो, हकीकत कह रियो हूँ। हमा है, ए देखो, ए सीधो अन दूजो पितृ योनि री एक उम्र वे, एज वे, उण पसी उणो मोक्ष हो जावे। अन बेवाड़नो कटी, शास्त्र में बेवाड़नो कटी लिखियोड़ो नी। हाँ, पितृ योनि वे तो उणने काई न काई क्रियाकर्म करा करो न, मोक्ष कराओ न। हमा बेवाड़न थे उण आत्मा कळपा रिया हो, हमा उण बोंधन बैठा हो हमा। आ हमा गलत है आ रीति रिवाज। अन आ बेवाड़न नी, मैं राते एक चीज कही थी, अन थोनी कह दूं। बेवाड़ता क्यों थोन ठा है पहला? पहला काई है, ए भाई टाबरन बेवाड़ो, नी जण मूं माइक रखूं, बीजो तो काई करूं। लास्ट बात कोन री पसे रखूं। पहला काई होतो कि हर जात में, हर गांव में, हर परिवार में प्रेम होतो। और थोन ठा ई जे, ले मूं मारी देखणी में, मैं पांचवी छठी में पढ़ता नी, जणो गांव में एक अकाल मौत हुई थी एड़ी। थे जणो झूठ बोले, पहली कक्षा हूं लगाड़ न आठवीं कक्षा एकदम साइलेंट, कोई सुंकारो ही नी। अन हैंग यो मतलब दुख करता भाई लई गयो परो। अन मार सही एकदम यो मुंडा उतरियोड़ा अन के छोकरो हम छुट्टी करी के घर जाओ परा। अन रस्ते में स्कूल होती 2 किलोमीटर, कोई किणी बात ही नी, इतने तो टाबर काई हजमे। भाई लई खोटो होयो। अन गांव में देवी रो मंदिर होतो, डेली मतलब 4 बजे वो टेप बाजती, देवी रा भजन बाजता, वो एकदम 3 दिन तो एकदम बंद, कोई कटी विवाह होता तो उठे ढोल ही नी, मतलब पूरो आखो गांव होक पाड़तो, भले बीजी जाति रो कोई जावतो नी तो ही होक पाड़ता, हर जाति रा मतलब इतो प्रेम होतो। पसे धीरे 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 आई री संकीर्णता, हमें तो काई, हमें तो सोरा बाप रे खोंदो दियोड़ो न के मोबाइल झेलान सेल्फियों पड़ान फोटो साड़ रिया है। कहना हमा थोन दुख कहनो थे तो हमा मौज कर रिया हो, हम प्रेम कटे। तो पहला काई होतो कि ज्यों हम कोई मुको धणी लुगाई जे, तो उण धणी गयो परो तो उण लुगाई ने कोई पोंतरी, मरे जड़ नी पोंतरे उणने, कोई उण पति गयो परो तो उणने कोई पोंतरी थोड़ी, वो तो जीव जड़ उणने याद राखी। तो वो धणी तो गयो परो न पहला इतो प्रेम होतो आपस में इन रिश्तों में कि वो लारे लारे मेंटल हो जावती। क्यों? कि इतना कट्टर आपरा रीति रिवाज होता कि 12 महीना तो खूणो छोड़नो नी, किनी मुंडो बताड़नो नी, मतलब हदूं ही बारे इतना रूढ़िवादी रीति रिवाज होता कि कोई मापो ही नी बा। तो उण मो काई होती वो लुगाई धीरे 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 खिसक जाती दिमाग में। जण ओ बूढ़ी एक सिस्टम ठायो कि आ मूर्ति बेवाड़ने उण लुगाई रो मन लागी रो कि भाई ओ मारो इज धणी है। जण उणने वो दिया बत्ती करी ने उण मूर्ति में उणो मन लागी रो ने फेरी दे ने उणने एक टाइम पास हो जाए, बंतळ हो जाए। जणो बा वो सिस्टम करियो तो कि भाई मूर्ति बेवाड़ो ने पूजो ने परा बेवाड़ो। अने हमें तो एड़ो सिस्टम है ही नी भाई, हमें नी तो इतो प्रेम है, अने नी पहला नी तो मोबाइल होता, करणो ही काई। अने गाम रा ए सिस्टम 12 महीना तक मेहमान आवता मिलण ने डेली री बोंग देणी। हाँ, हैंग होंजो ज काम होतो न। अने पहला पाळता ही होता मिनख, तो हमें इतो है ही नी, तो हमें बेवाड़ने नी इतनी जरूरत भी नी है। अने आधा भोमिया जी या जिता ही बेवाड़े नी, ए हैंग ए लुगायां रा काम। कीकर? कोई किनी धणी गयो, छोकरो गयो, तो जको सी दिन रा थे देखो, आ साइंस है, दिन रा जको देखो, रात रो हुवो, मन में रियोड़ी बात आई हपने में, बैठी होते ही घर हेंगन करी भेळा, हेंग रूप में तो छोकरे ने अठे देखियो ने बेवाड़ो, एलो, ओ बेवाड़ियो। मन में रियोड़ी बात तो आवी रात रो, अन घरों ने कही मैं हेंग रूप ओ देखियो ने, ओ तो उगड़ियो रो ने बेवाड़ो ने ओ बेवाड़ियो। ए आधा भोमिया जी तो यूं बणियोड़ा, लो बोलो। हाँ, भोमिया जी है उगाड़े आला काई नाम है। ठेठ कितना ही पुराना हो, ये शायद है नी एक, काई मन ठा नी, वो है एक, वो मेन तो ही है। रामदेव जी रे के घोड़ा रोकिया था शायद, पछे वो आदि आलो नाळे रो साड़ा वे ना, वो उन मिले। कटे रामजण मने ठा कोनी, गाळो गाळो ओटिन कटिन है। वो है, ठेठ घणा पुराना है। अन बाकी गायों रे लारे वेन जूंझार बिल्कुल ए है बा। बीजो तम इयां तम ले कैंसर होन जावे इनके ले बापसी, हम इयां तो काम नी आवे न बा। ले मारे खुद रे, ले बीजों रे तो काई काम को, मारे खुद रे दादे रे भाई ठायोड़ा था वो मूर्ति, मैं कदी जान हाथ नी जोड़िया बोलो। अन घणी मन के परीक्षा में फेल हो जाए नी, मैं सो होतो। इयां थोड़ी ज वे कोई। हाँ, बीजो अब आस्था है भगवान है तो आपे हेंगन मानता। तो मारे कहण रो मतलब होई जे, भाई रे कोई मार थे मुको कोई पेड़ ने पाणी पावणो, अन थे पत्तो ने झेल पड़ान पाणी रे मों डूबो हो तो पेड़ ने पाणी थोड़ी मिली, उन गुंडो में नवो तो पाणी मिली। अन थे हो गृहस्थी, थोने देखो, हर आदमी आपो आपरी आस्था है, कोई रामदेव जी ने माने, कोई देवी ने माने, कोई हनुमान जी ने माने, कोई खेताराम जी ने माने, आपो आपरी निष्ठा है। तो थोने कितो टाइम मिली? सिर्फ 10 मिनट। तो उन 10 मिनट में थे जो इन परापितों रा चक्कर में रहो, तो मेन जको भगवान है, विष्णु भगवान है, ब्रह्मा जी है, महादेव है, हनुमान जी है, देवी है, कौन कौन पूजी? अन ओ तो हागे ओई ज होयो रो के मोको ज्यों ग्राम पंचायत माथे सरपंच है, उन पछी भाई प्रधान, विधायक, सांसद, थोरे राज्य मंत्री न, कैबिनेट मंत्री न, मुख्यमंत्री न, ए इयों ऊपर ऊपर आवे। तो डायरेक्ट मोको प्रधानमंत्री में ध्यान राखो कन सके, ए लपड़ा इयों कोई जरूरत ही नी रही और बिसनो री, वकीलों री। तो डायरेक्ट मोको उणो ही कनेक्शन राखणो न। ए अटक्योड़ा क्यों रहणो इयों मो? अन इयों रो अधिकार इतो वे आबा में पूरी इनमा तो माला मो एक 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 चीज में बाली री। हाँ, इतो ए कर सके के ज्यों मूं थोन जाणतो ही नी होतो कदी। अन मूं थोरे घरे आयो, घरे आन थोने नेतो देन जाऊं के मारे घरे कणी आवजो। दो तीन बार नेतो देऊं, पछे थे आओ, पछे मूं आडो नी खोलूं जण थोन रीझ आई। तो एड़ी हेंदीज नी राखणी, जको लफड़ो क्यों होणो? भाई कोई दुख देवणिया बा देवताओं रे पाए देखो, देवताओं रे पाए देवण ने एक ही चीज है, वो है हुक। दुख है ही नी तो दे कटूं। हमें मार भाई दुख देवता कह तो हुक देवता, दुख देवता नी है। देवता रे पाए एक चीज है देवण ने हुक, देवता कनी दो करता ही नी है, कदी ध्यान राखणो। अन थे जो मार पाए, मार मने कहे, बा मन जींस दो तो मूं कटूं देऊं, मारे खुद रे लंगोटा पहरने। भाई मूं कटूं देऊं, मारे पाए जींस नी है तो मूं देऊं कटे। तो कदी देवता देखो, थे भले मूं को हमें जो रामदेव जी है, बापसी है, खेताराम जी है, जितना ही देवता है नी, थे भले अटे बारे रहो, थोरे घर में दिया बत्ती करो। तो 3 महीना करिया, 2 महीने बिरियो थोने गाम जाणो पड़ियो, आडो दिनो रो दिया बत्ती बंद है, थोरे मारी गारंटी बा कोई दो नी करे, करे ही नी, कदी दो नी करे। अन पासा 3 महीनो बेर आया, पासी दिया बत्ती हारू करी री, तो मतलब वो खुश है, वो तो वो अपर कोई, अरे भगवान रे मन में कोई ईर्ष्या थोड़ी अपर दाई के थे मन हाथ को जोड़िया थारे दो करूं, यार मन में एड़ो थोड़ी ज वे कोई, हो तो वे एड़ो। ए तो सिर्फ एक चीज ज करे, हुक दे, दुख देवण में देवता हजमे ही नी। आ तो हैंग मिनकों ने डरावण ने मोरे विष में मजूरी करनी होती, मोरे मोकूं। जको डराया के भाई अइयो नी करियो, नी हो जाए, नी हो करे, कदी हो तो वे, मूं तो आ हुणो, मूं तो अइयो ने काई कहूं, कोई भगवान ने जो रिश्वत देन थे प्रसाद साड़ी, कीकर? जो हनुमान जी ने कहो के हनुमान जी मारे के ओ काम हो गयो तो मूं थाने रोट साड़ूं। तो बा मूं को आज रे तारीख में जो भगवान, कोई भगवान रिश्वत लेन काम करता वे, जणो तो मूं हमें नास्तिक बणूं, थोड़ा हमा बैठो बैठो। तो बा भगवान जेड़ो मोटो कोई भ्रष्टाचारी है ही नी। एन हारू प्रसाद साड़ो थोरे भावों साड़ो। पण कोई भगवान ने यो काम भळान प्रसादों नी साड़णी, बा आ परंपरा बिल्कुल गलत है। हाँ, मूं कूं रोट साड़ो, नाळेर ही साड़ो, पण नाळेर तो साड़ो 50 रुपयों रो, काम भळाओ लाख रुपयों रो, क्यों थे होशियार घणा हो नी? कोई भगवान ने डपोळ तो है नी भगवान जको। हाँ बा, हो रियो नी हो। भगवान ने मंदिर में तो सिर्फ एक चीज मांगो, वो मांगो सद्बुद्धि। जो सद्बुद्धि है ऊपर गुडे तो हैंग है, अन सद्बुद्धि नी है तो कुछ नी है। भगवान ने तो हमा, मूं तो कूं एक ही चीज मांगणी बा। मैं तो आज दिन तक, ए आडा बीठजो दोई, हैंग आडा बंद करो रा। ए बाया, थूं मों बै जान आडो बंद करे एक बार। ए एक बार बंद करो, मूं मेलूं छूं माइक। देखो, मिंदर में जाओ, थे जाणो झूठ बोले, मारो इतो विवाद हालियो। मैं आज दिन तक भाई मारे गायत्री या माँ भवानी, महादेव, गुरु महाराज है मारे इष्ट है, तो मैं आज दिन तक इयों जके मूं रोयो नी हूँ, अरे मारे हम इयों इयों कीकर होयो, कतई नी बा। इयों नी कहे हमें थे हावळ करो, बा भगवान रे धके एक ही चीज मांगणी। हमा उन्हें धन्यवाद देणो कि भाई थे मने मिनख, पहलो तो मिनख बणान भेजियो, प्लस आज को दिन में थे प्रकृति देखण ने दी है, किता पेड़ पौधा घर, मूं कूं जको आंखें ही नी है तो काई देखी। अन दो हाथ दिया, दो आंखें दिए, पग दिया, बा हालन इती बो बैठा हो, कोई तो लकबो एड़ा घरे हूता है, मूं कूं और हालणी आसन नी है, कोई तो आंधा है और देखे ही नी। तो इण हारू भगवान ने तो हमा शिकायत मती करो बा उन्हें धके जान, रोणा मती रो। कोई एड़ो है ही नी जको हुखी है, सुख और दुख आ तो एक सिक्के रा दो पहलू है। देखो, दिन उगी तो थोड़ी देर हूँ रात पड़ी, सौंदणो है तो अंधारो होई, सुख है तो बिल्कुल दुख आई। अन मूं तो कहूँ संघर्ष ही जीवन है। अन मूं तो मारो आपरो कह रियो, मारे में जो इतो दुख नी पड़ियो होत नी, तो मूं इतो खरो नी होत। मारे बीच में और कोई विवाद आज को हालतो, 4 सालों हालतो। तो ज्यों यो मतलब साजिश करणी हारू करी, ज्यों मैं माळा माथे जोर दियो, ज्यों यो साजिश करी, ज्यों मैं माळा माथे जोर दियो। बीजो मूं तो कहूँ, मूं तो यो ने धन्यवाद दे रियो हूँ, सोगन हूँ, गुरु मैं सोगन खान कह रियो हूँ, झूठ बोलूँ, कि जो मारो यो इतो विरोध नी करियो नी तो मूं शायद थारे हमा इतो खरो नी बणत। एक इण बात माथे मूं थाने एक बात हुणाऊं। एक राजा होता, राजा रे एक गुरुजी होता, गुरुजी मतलब यूं माळा फेरण आळो होता। ओ किनी घरे जावता कोनी, तो या फूलों री कलियां ना थारे इतो स्वागत ने बीजो ने हैंग रेडी रेट करियो। लास्ट में बापजी जावण ढूका न राजा करिया तळे में। जणो महाराज आशीर्वाद काई दियो कि थारा घणा हारा दुश्मन हो। का राजा रे फट आंख फेरी के ओ केड़ो साधु, मांडो इतो खर्चो करान लास्ट में हैंग धूड़ उड़ाई मारी। जणो राजा रीहे पड़ियो रे भाई, आ तो केड़ो आशीर्वाद दियो, हम साधु है भाई, काई को हमें, पण राजा के हमें ऊपर इण धके हूँ ऊपर बापजी रे पाई नी जावणो, बोलाणो तो केड़ा होवे। वो महाराज ने ठा पड़ियो के भाई राजा रे मन में फर्क आयो रो। उण राजा ने हेलो करियो के अठे आ, के मारे एक घोड़ो सहीजे, एक सैनिक सहीजे ने एक तलवार सहीजे, देई। जण उण आप पर हजार एक घोड़ा बांधोड़ा ऊबा। के बापजी थारे हकरो जो जको टाळ दौर के भेळो तो हाल मारे। भेळा गयो तो हैंग घोड़ा पेट बदियोड़ा ऊबा, कोई प्रैक्टिस नी। का उण राजा उण सैनिकों ने कह्यो, उण माथे राख्योड़ो के मड़ियो, ए घोड़ा यूं कीकर करिया हैंग खुर बदियोड़ा ने गेटा ही जो मत कोई क्यों डेली री प्रैक्टिस नी। वो कह कोनी के घोड़ा हड़े पत्ता हड़े ने विद्या विसर जाए। तो बा प्रैक्टिस नी होई जणो तो यूं ही होई। जणो वो कह्यो के बापजी हम घोड़ा पर दौड़ान काई करणो, कोई थे तो मोटा मोनियोड़ा राजा हो, थारे कोई दुश्मन तो है नी, बीजो अपों माथे कोई हमलो तो करे नी, नहीं घोड़ा हमें दौड़ान अपों काई करणो। उण कह्यो आज हूँ प्रैक्टिस हारू कर दोला। पसे गया ओटे सेना में के लो थारे सैनिक सहीजे जेड़ो ले लो, फौजी हैंग पेट बदियोड़ा न फिटनेस और ही खराब होई री। तो राजा उण के थे काई करियो? वो के बापजी हम लड़नो केणो, भाई अपों कोई दुश्मन तो है नी, अई हम सेना रो काई करणो। राजा के काले हूँ प्रैक्टिस हारू कर दीजो। पसे तीजी चीज उण साधु मांगी थी तलवार। गया उणने तलवार रा बक्सा खोलिया जो काटीजियोड़ी पड़ी, एक री धार नी। उण राजा कहे, ओ काई करियो थे? ओ के हमें दुश्मन तो अपों है नी, तलवार रो करणो काई? का उण साधु रे बोलण हूँ पहला ही राजा कोन झेलियो के मूं गलतफहमी में रियो। आज के कोई न कोई मारो दुश्मन होयो होत नी, तो मारा फौजी एकदम फिट रेवत, तलवारों री पूरी धार लागोड़ी रेवत, अन घोड़ा ही एकदम यो पूरा ट्रेंड रेवत। आज मारे माथे कणी परो धावो बोलियो नी तो मूं बुरी तरह हूं हार हूं। क्यों नी तो मारी फौज तैयार है, नी घोड़ा तैयार है, नी तलवार तैयार है। अने एकादो दुश्मन रियो नी तो मूं हर टाइम हावचेत रेवत। तो बा जीवन में एकादो तो कोई विपक्ष होणो, विपक्ष नी वे नी तो बा कोम नी आवे मोको। वो आदमी हावचेत नी वे। अने वो एक बात क्या कोन केवू, संदन की सिपटी भली ने गाडा भला ने काट, सूरो तो एक ही भलो ने कायर भला ने सांट। तो बा वे जको तो घणो रो पसे काई करणो। अन एड़ी अजई मूंकू धरती बीज खोयो नी हर जाति में। भाई देखो, एक तो मारी विषय में तो गलत फहमी होती, झूठ तो क्यों कहणो, पण हमा कटरी घोड़ों वाला मारे को आयड़ो होयो जण नी आया बा। नी। थे तो इनी चीज कोन मोको मारा रो उने उन नी कयो रायतला रे राजपूती जे। कितना दिन होया आज? उन दिन होया रा, 20 दिन होया। हम लार मो तो अठे बैठो। लार यहाँ पुरोहित ही हैं, सब आवी जे बा, देवासी आवी जे, पुरोहित तो खैर होता ही, पहले ही होता ही, थे तो मोको घर आओ न जाओ कटी। अने हम तो हम यही परिवार रा बणिया रा। हम 20 दिन होया लारे पूरी जवाबदारी हूँ निगे राखणी, बीजी यूं भरियो तरियो परिवार होय। पूरी लारे जवाबदारी हूँ पूरी हर चीज नी राखे। अने इयो पगों माथे इयो ऊभो एकलो। कोई आए गए ने रोटी हूँ, पाणी हूँ, बीजे हूँ, मनवार हूँ। तो ऊ कटी ऊ तो मारे हमा, अन एक भळे, किनो उद्देश्य गलत नी होई, तो ही थे जोड़ो आ भळे। ज्यों एक आश्रम में मूं गयो तो, हैंग कह्यो तो के बा अठे थोने रहणो है। ओटे रा दो तीन ट्रस्टी, दो तीन मुनीम जाणियो, उन ठाव तो के ओ बाबो आवी जणो तो अठे मिनख आई अण मापे रा। अन आ गिरे होई भळे रोटी ने सा ने पाणी ने कोण भेजा मारी करी। तो मूं ओटे जान ऊभो रियो अन मैं कहा, आ जगह तो मने खावे, मैं कहूँ। ट्रेन है। हाँ। तो मैं उन कहे, मैं कहा, आ जगह तो खावे, अठे तो मारो मन ही नी लागे। क्यों? कि इन लारे मूं थाने एक बात कहूँ, भळे आवजो। इन लारे मूं बात कहूँ, एक होतो राजा, राजा ही केड़ो एकदम न्यायप्रिय न दयालु। पासी एक विधवा डोकरी होती, जको राजा ने उन डोकरी ने देखते ही राजा ने री आवे। जण राजा मंत्री ने कह रे, "मूं तो एड़ो दयालु हूँ, गरीबों ने, विधवाओं ने, हमा मूं तो पया दे रियो हूँ, मने डोकरी ने देखूं तो मने री क्यों आवे?" जण वो मंत्री के, "मूं तपास करूं हौळे हौळे।" हौळे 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 10 दिनों मंत्री जान राजा रे धके कोन झेलिया के काई होयो? के इन डोकरी रे संदन रो बगीचो। आ डेली माळा फेरे के ओ राजा मरे तो मारे इन बाळण हारू संदन री लकड़ी बिके, आई तो बिके नी। मतलब आ थोने मारण ने हारू डेली माळा फेर री है, इन्ने मन में थोरे प्रति नफरत है तो ऑटोमेटिक थोरे मन में इन्ने प्रति नफरत हो री। बा आ तो साइंस है, आ साइंस है। मतलब आ मने हकीकत कह री हूँ, थे जाणो झूठ बोलो। मने पहला मिंदर माथे उठ्यो तो मने गेरों रो मन थोड़ो शौक है। नाचणो कह दूं, भड़काऊ नाचणो तो मने भयंकर छेड़ है। एक गेरो यो डांडिया ने यो रमणो यो, तो आ आपरी संस्कृति है। तो बा ओटे काई है कि बीजी हर जात री तो आवती, पण देवासियों री गेर कोई शायद नेड़ा फेर में होता नी, देवासियों री गेर आवता नी। जणो देवासियों ने चौधरियों ने मने काई लाल सापों री गेर रो शौक होतो। देखो, हमके रायताळ ऑटोमेटिक आई री। नी आई? तो बा जेड़ो मिनख रो भाव होई, उन्ने भले थे कटी जाओ, पर वो चीज मिलणी मिलणी है मोको। तो मारो उद्देश्य अपोरे मन में किने प्रति नफरत है ही नी, तो थाने नफरत माऊ काई काम होई? बा आ तो प्रकृति रो नियम है, जेड़ी थे चीज बांटो, ओड़ी थाने मिली, डबल मिली। अन मूं तो हमा नी कहूं बा, हम उन दिन ओडवाड़े पे जावता, मेघवाळ ऊभा था 10-15 स्वागत करने। तो बकायदा मूं तो गाड़ी मूं नीचे उतरी, क्यों नी उतरूं? अन भाई रे, मूं तो एक देखो, आप आ स्वर्ण कास्ट है, यूं नी कह रियो हूं के देखो, पहला रा रीति रिवाज, परंपराओं छोड़ो, न हमें बा ए ही है, तो यूं नी लायो, थोड़ा नेड़ा आवण दो, हमा ए धर्म कट रिया, इनो कारण थे हो। अने ए बण रिया है बुरी तरह हूँ ईसाई। तो इना कारण आप ही जो बा। हाँ, इता दबा दबान मूं कूं मिंदर में फेरी दे जट काई काई वे। मारे तो हजम हूँ बारे बा। फेरी न काई हो, फेरी दे तो काई हो, ओरी आस्था है, क्यों नी आवे वो? आन जो फेरी देन जाए तो भगवान रे काई लेन तो जावे नी। तो बा मूं ई कूं भाई रे, थाने हाथ जोड़न कह रियो हूं कि इतनी नफरत तुकारा देणा जाति और मात बा गलत है, बिल्कुल। देखो, गलत, गलत तो गलत है। तो थाने कूं भाई रे, देखो, मूं कूं थे हमें हर जाति रा बैठा हो, तो हर जाति रा अलग-अलग बिगाड़ नाम राखियोड़ा। मार कोई थोरी जाति ने बिगाड़ नाम के थोन हकरो लागी? तो बा ओन कीकर लागी? क्यों कहणो के नी बिगाड़ नाम? भगवान मुको अपन जबान दिए तो हकरा ईज बोलणो नी। हमा तुंकारो देणो, एक बोल एक्स्ट्रा बोलणो पड़े। तो प्रेम ईज बोलावणा किन्ने, क्यों ओसो बोलणो फालतू किन्ने तुंकारा देणा? आ तो गलत तो गलत है, देखो भाई। तो भाई रे, मूं थाने कह रियो हूँ कि हमा धर्म रो, सनातन धर्म रो विखंडन हो रियो, धीरे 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 कट रिया है। अन इना कारण ही आपी जो कटी न कटी। तो भाई रे, कोई नी, मूं को प्रेम हूँ बोला, हमा खान राजी मती वो, खड़ान राजी वो, कितो आनंद आई। अन मूं तो आप मंदिर जाओ तो थे जाणो झूठ बोले, जो पूछ लो बूढ़ियों, 3 साल हुई। डेली घोड़ो फेरण जाओ तो मने वो शौक एक ही जो घोड़े रो, बीजो कोई शौक मने गाड़ी रो बने। आज एक गाड़ी में वो कटिन गया, आज वो गाड़ी में बेवणी मने हळे कहे, मने के बा 2 करोड़ री। मैं तो विचार में पड़ी, मैं 2 करोड़ री गाड़ी है भाई, मैं जाणी होय 4-5 लाख री, अबर तो कम पड़ियो नी। अन भाई, आपे तो देखो, मने बस सोरो कह्यो बेंगलोर में, बेंगलोर में मूं आयो, जण मैं भाई भोले भाव, अपर तो कोई लुका छुपो, मारे मन में पाप ही नी तो मूं राखूं कीकर, पड़दो मारे है ही नी तो मूं राखूं कीकर। मैं कहा भाई, आपे बेंगलोर आया पहली बार एड़ी लाइट ऑन, मैं कहा आपे तो ऐती देखी नी कटी। जणे मिनख हंसिया न सोरो मन के बात है, यूं काई करो, बेइज्जती वे। मैं कहा बेइज्जती बल कहनी वे। भाई बेइज्जती कहनी, खोलो, नी है तो नी है, एने मो काई। हम उन दिन एक बार दिल्ली में गया, जको हिनोन करनो तो सुबह सुबह गयो मो हिनोन करने, खुली कहने एक बार लुका छुपो केड़ो राखणो। हम वो छह हाथ बटन हाथ कट देणो, मैं मारी अपन ठा नी, बाल्टी मेलियोड़ी, एक हाथ दिनो तो ऊपर हूँ आयो पानी जगमा है, भिनो रो, सुबह सुबह भाव ऊंचो चढ़ियो रो। जके पछी मैं का अपर बारे बाल्टी में हिनोन करनो, एड़ा फुआरा फुआरा ऊपर हली नी आवे बा। ओ खुले ज कहणो, लुका छुपो क्यों राखणो? अबे तो एकदम देसी संस्कृति में रियोड़ा। भाई, मार मूं थाने मार काई रा काई कहने जाऊं तो काम ही नी आवे। हाँ, मारी तो एक आदत है भाई, देखो, वे जेड़ो खुलो खुलो कह्यो अन फ्री। कपट राखणो नहीं। अन बीच में मूं गयो तो उठे स्कूल में फलोदी जके स्कूल में पढ़ियो तो, यूं मतलब 12वीं तक पढ़ियो तो, अन एक विषय मारे सप्लीमेंट आई थी। जण मैं उठे जाते ही सोरन कहे, मैं कहा, सोरा हावळ पढ़ दो नी, जण मारे सप्लीमेंट आई। जण किणी कह्यो कि थे यूं क्यों कह्यो? तो यूं क्यों कह्यो? होयो जको कह्यो, बीजो काई कहूं। भाई लुका छुपो तो राखणो ही नी, भेद तो राखणो ही नी। अन रामचरित्र मानस में एक श्लोक है कि निर्मल जन सो मोय पावा न मोय छल छिद्र कपट नहीं भावा। साधु होन बा कपट राखणो तो महा पाप है। बिल्कुल राखणो ही नी सहीजे। वे जको तो ताजी ताजी कहणी, जणी माऊ इता जोड़ रिया, मूं भले कहूं बा। अपर मन में किन्ने प्रति कोई कपट है ही नी। जण मूं घोड़ो फेरण ने जावतो तो जणो एक प्रसाद री थैली भर लेन जावतो तो कम कम एन पूछो, 100, 150, 200 नैना नैना भीलों रा टाबर आवता। मुट्ठी भर भर प्रसाद देतो, मन तो हम आनंद आवतो ना। हमें वो अगदाड़े आया था, अठे लारे अठे रायताड़, वो कहता बा के सोरा के थे ज्ञानी उण दिन एक एक रोया के कनी रोटी नी जीमी। तो बा प्रेम तो है नी, एड़ी बात थोड़ी। हम ही बीच में आवता जण आदिवासी टाबर ऊभा था, हेलो करन सेवा दी बा, इता खुश होया। पर सोरन कहे, मैं हालो राजस्थान हालो, वो तो काई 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 बोलिया, काई अपन तो काई हजम में आई नी। मैं एक भजन गाऊं रो, पस माइक मेलूं रो। कौन बोलिए, कौन है? हाँ? ए नोम ही है, देखो, ए बंटी न बंटी नोम नी हकरा है, लक्ष्मी न एड़ा दो कन हकरा। ए देखो, हुणो मारी बात हुणो। नोम ही हमें हुणो, ओ बात ठीक याद वाली, मार लार रियोड़ी होती नोम आयरो। नोम कोई टाबरों रे देणा, कोई भगवान रो नोम, एड़ा शुद्ध सात्विक नोम देणा, गौरव वे जेड़ा एड़ा नोम। बा नोम हकरो देणो रे। नोम घणी है, अन एक हुणो, ओ बात याद आई री मन। ए जित्ता ही थे, थाने काई है, जो मेळों रे मो तिलवाड़े मेळे, मैं तो देखिया ऊंटियों रे न अठे यो कोरियोड़ा वे न घोंटकी रे माथे। तो हाव हीरका मिनख रो थाने जिनावर बणन नो शौक आवे काई? ए काई कोर रिया बा, काई मार तो हजम बारे डेरो पूरो। अन इनमा मूं एक भळे इन लारे विज्ञान बताड़ूं, कोई पढ़ियो लिखियोड़ो माऊ तर्क करे तो मूं बताड़ूं। आ कलर है नी, ओ टैटू वालो, ओ एक गोली कलर, मूं बताऊं थाने। आ आसमानी कलर बिल्कुल रंग विज्ञान में नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक है। अन थाने विश्वास नी वे तो एक बार देख अन देखजो, धोळो कलर देखजो तो थाने मन में शांति मिली, लाल कलर देखजो तो थारी भावनाओं भड़की। अन ए कलर रा प्रभाव है। आसमानी कलर नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक वे। अन इणी मूं थोने ताजी साजिश बताड़ूं। ए टाबर जिताई आसमानी ड्रेस में पढ़ रिया नी, भारत री शिक्षा व्यवस्था कमजोर करने हारू अंग्रेजों री आ साजिश होती। बीज पहला मिटिया आ खाकी, आ सड्डी न ऊ पहरता नी, जणो शिक्षा में घणो फर्क होतो। अन आ आसमानी ड्रेस आवते ही सोरा बा इता मास्टर प्रति ऊ भाव नी रहतो टाबरों रो। और नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक है। एण हारू एणो टैटू रो कलर है नी, ओ गुली कलर है। अने उणो देवताओं रो वास उण आदमी में नी रहे। आ कदी पोंतरे में कोरावजो ही मती। अन कोरायो हुवे तो हमें काई नी, अन धके हूँ कोई कोरावणो विचार करतो हुवे तो बिल्कुल कोरावजो ही मती। अन एक आ घर में नील, जणो अपोरे हिंदू रे घर में आ नील है नी, नील हूँ। नील न ए टैटू न ए गुली ए हेंग हागीज वे। अन पहला थोने ठा वे नी, तो कोई झूंझार या कोई मूं कूं छतरी कोई जूझता है रण में, तो उणरो मातो पड़तो न धड़ जूझतो, जणो ऊ काई करता, माथे नील रो सोंटो नोखता, जणो ठंडो होतो। आ तो बा इतनी मोली है। एण हारू ओ टैटू कदी पोंतरे में कोरावजो मती। कोरा हाथ भरे अन काई रा काई रा काई कोरा रिया है। तो मोटे जिनावर क्यों बणो? हाव फूटरा मिनख बणाया भगवान। जो थारे भगवान ने टैटू कोरणो होतो तो उण कोई कमी नी राखी हो, हरीर बणायो नी। जो भगवान ने लागो होत नी को टैटू कोरणो तो वो कोरन भेजतो। क्यों? हम एक भजन कराऊं, थे बो। ए भाई गावजे। बोलो उमापति महादेव की। प्यारे लाल, प्यारे लाल। Hello, hello.